सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमा। दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सॼी दुनिया में मौजूदु सिंध जा आशिको रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां आऊं आहियां तव्हांजो पंहिंजो मशकूर फलकारो। मौजूद सामाईन, 20 मार्च सिंध जे अज़ीम शहीद सैयद सबगतुल्ला शाह राशिदी जी शहादत जो ॾींहुं आहे ऐं हर साल 20 मार्च ते सिंध जे हिन अज़ीम शहीद ऐं संदसि पोइलॻनि तरफ़ां हलियल हुरजदोजहद ते ख़राज तहसीन पेश करण लाइ मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि जी शुरूआत थी वेंदी आहे। अहिड़े ई सिलसिले जो हिकु प्रोग्राम 23 मार्च ते मुस्लिम स्टूडेंट फेडरेशन खिप्रो जे तरफ़ां खिप्रो ज़िलो सांगड़ में मुनक़िद कयो वियो। अचो त तव्हांखे उन प्रोग्राम में वठी हलां। हिन प्रोग्राम जी कार्रवाई रसूल बख़्श राजड़ हलाए रहियो आहे। बम खुद बन तूं थी तो बटे कहीं गन तूं तुंहिंजा अगई फौलाद हड तन में भरे बारूद छड़ उञा पियारींदा हलो जॾड़ा जियारींदा हलो ऐं पौतल उथारींदा हलो ऐं शमऊं ॿारींदा हलो ऐं झंडा खणो ऐं नारा हणो बेट आगारा। वॾी महिरबानी एडवोकेट मीर ज़मान हाजर साहब। साईं मुंहिंजा प्रोग्राम खे अॻिते हलाईंदे गुज़ारिश कंदुसि इंफॉर्मेशन सेक्रेटरी PMLF तालका खिप्रो मलूक दर्स खे अचण ख़्यालनि जो इज़हार कनि। मुख़्तसर मलूक दर साहब। महिरबानियूं। सूर्य तुंहिंजी सूर्याई, सूर्य तुंहिंजी सूर्याई क्या सिंध जो सलाम। लिखी मां छा लिखां न पूरो थींदो कलाम। अंग्रेज़नि खां इंतकाम वरितो तो वरनि जो। इमाम इनकलाब शहीद सूरे बादशाह जो 75वां योम शहादत जे ॾियारे ते आऊं पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल और जमायत जे ख़लीफ़नि, UC जे चेयरमैन, डिस्ट्रिक्ट काउंसिल जे मेंबरनि, काउंसलरनि और जमायत सां लाॻापियल, अछरे थर सां लाॻापियल सांगड़, उमरकोट ऐं जेके सिंध जी कुंड कुंड मां दोस्त पहुता आहिनि उन्हनि सभिनी दोस्तनि खे पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल जे हैसियत सां भलीकार चवां थो। दोस्तो, दोस्त चयो त तमामु मुख़्तसिर ऐं सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि कंदुसि त नंढे खंड में अंग्रेज़ साम्राज ख़िलाफ़ वतन या कफ़न, आज़ादी या मौत जी तारीख़ जो नारो लॻाईंदड़ नवासाए रसूल, फर्ज़ंद शहीद करबला, मुजाहिद इस्लाम हज़रत पीर मोहम्मद सैयद सबगतुल्ला शाह सानी अल महरूफ
सूरे बादशाह के संदसि 75 योम शहादत ते खिराज तहसीन पेश करिया थो। उन मौके ते तव्हां सूरे बादशाह जी तारीख़ ही त मुश्क अंबुर खां वॾी तारीख़ आहे। हिन तारीख़ के ही त छा लिकाईंदा, मुश्क कॾहिं लिकणो न आहे, मुश्क हमेशह उभरणो आहे ऐं उभरे पियो। तव्हां ॻाल्हि कई त सूरे बादशाह उनजे हुरनि लोढ़नि में क़ैद हुआ। मञूं था असांजा वॾा स्कॉलर वेठा आहिनि, अदीब वेठा आहिनि जेके तारीख़ सां तमामु घणो रिलेटेड आहिनि। असां त अञा धरती ते हलण वारा उन जीतनि जे बराबरि आहियूं। पर मूंखे ॾुख हिन ॻाल्हि जो आहे त असांजो नौजवान नसुल सवनि जे तइदाद में ई बीठो आहे। ऐं उन्हनि खे अर्ज़ु थो करियां, जे अगरि तव्हांखे वक़्त जा जेके हींअर हुकुमरान गोरो अंग्रेज़ त सूरे बादशाह तड़े कढियो, पर कारे अंग्रेज़ सां जे मुक़ाबिलो करणो आहे त सूरे बादशाह जी तारीख़ खे पढ़णो पवंदो। सूरे बादशाह जी तारीख़ खे तव्हांखे सम्झणो पवंदो। सूरे बादशाह जी तारीख़ सां जे अगरि उहे माण्हू जेके उन टाइम जा जेके तारीख़दान हुआ, जेके लेखकदान हुआ, जिन तमामु हिकिड़ी सुठी तारीख़ लिखी आहे, तव्हां घटि में घटि उन तारीख़ खे सम्झो, पिरोड़ो ऐं पढ़ो। तॾहिं ख़बर पवंदी त सूरे बादशाह जी तारीख़ सां वेसाघाती न आहे थी। साईं मुंहिंजा, असां जंहिं खिते जा रहवासी आहियूं, जंहिं खिते सां असीं लाॻापियल आहियूं, अॼु तव्हांखे आउं ॿुधाए थो छॾियां त 1947 जी पाकिस्तान आज़ादु थियण खां पोइ तव्हां सूरे बादशाह जी तारीख़ ते हिननि हुकुमराननि जे अॻियां मोकलिजो। पुछो था हिननि माण्हुनि असां सां वॾी वेसाघाती कई। अछड़ो अथर लफ़्ज़ इनसाइक्लोपीडिया सिंधी डिपार्टमेंट में हो ई कोन, जेको हींअर मुख़्तलिफ़ वावेलनि खां पोइ हिननि अछड़ो अथर लफ़्ज़ जेको आहे सिंधी इनसाइक्लोपीडिया में आंदो आहे। तव्हां तारीख़ जी ॻाल्हि था करियो। सूरे बादशाह जी तारीख़ जॾहिं ख़ैरपुर यूनिवर्सिटी जे वाइस चांसलर हिकिड़ो पैगाम जारी कयो, मूं डॉक्टर सखरदीन दर्स जे किताब में पढ़ियो। डॉक्टर साहब ॿिए ॾींहुं आर्टिकल लिखियो, हुन हिकिड़ो तमामु हिकिड़ी कुदी ॻाल्हि कई हुई त सूरे बादशाह ऐं पागारे ख़ानदान जो केर बि वारिस न आहे। ॿिए ॾींहुं डॉक्टर साहब हितां कावश अख़बार में आर्टिकल लिखियो हो त मत जा मूड़ा सूरे बादशाह जो वारिस रुगो पागारो ख़ानदान न आहे, ही सॼी जमायत सूरे बादशाह जी वारिस आहे। तोखे या चेयर क़ाइमु करणी आहे या न, इन जी असांखे परवाह न आहे, पर सूरे बादशाह जा असां वारिस आहियूं। पागारा ख़ानदान सां गॾु सूरे बादशाह सां जेका हुर जमायत हुई, जिन पंहिंजे बच्चनि नंगनि सां गॾु कुर्बानियूं ॾिनियूं, ऐं इंशा अल्लाह ताला मुल्क असांजे वतन ते जॾहिं बि अहिड़ो ॾुखियो वक़्तु आयो आहे त पागारा ख़ानदान अॻियनि मोर्चनि ते हो, उन जी जमायत अॻियनि मोर्चनि ते हुई। ऐं इंशा अल्लाह ताला असीं अॼु बि उन फ़ैसिले ते अटल आहियूं त जॾहिं बि अहिड़ो मुल्क ते ॾुखियो वक़्तु आयो ऐं ईंदो, असीं इंशा अल्लाह ताला सिफ़े अवल में हूंदासीं। अवां दोस्तनि जी महिरबानी। असीं सुरहाण जा गेसू सवाबनि जी सवारियूं था, कंदा शबनम जे कतरनि खे निगाहुनि सां सलाम आहियूं। न कंडनि खे था खीकारियूं, न थूअर सां रखूं यारी, असीं राबेल जा नौकर मगर गुलाबनि जा गुलाम आहियूं। अवां जी महिरबानी। असीं राबेल जा नौकर गुलाबनि जा गुलाम आहियूं। महिरबानी साईं मलूक दर्स जो ख़ासि ख़्यालु रखंदे ऐं नौजवान लेखक असांजे साथी खिबरो सां तालुक़ रखंदड़ हाजी शाद राय खे गुज़ारिश आहे मुख़्तसर अचनि। सूरे बादशाह ऐं हुर तारीख़ ते अक़ीदत जा गुल निछावर कनि। हाजी शाद राजन अली बागीअ जो शेर आहे, शहादत ताज वा तुंहिंजो, तख़्त तुंहिंजो सुलेमानी, सदाई सो बसूरीअ जी सलासानी सलाफ़ानी। वतन जी चइनी कुंडनि ते रुक जी रांदि थींदी हुई, वतन जे चइनी कुंडनि ते रत जी रांदि थींदी हुई, ऐं सर्वे चंद ऐं सरमस्तनि जी वेढ़ांद थींदी हुई। मखीअ जे माग ते जोधन संदी जेड़ांद थींदी हुई, चबाया तो उते टोटा बिलाशक भूरे बांदर खे, चबाया तो उते टोटा बिलाशक भूरे बांदर खे। शहादत ताज वा तुंहिंजो, तख़्त तुंहिंजो सुलेमानी। गिदड़ गेदी मञे वेठा तुंहिंजो अंग्रेज़ खे आका, गिदड़ गेदी मञे वेठा पंहिंजो अंग्रेज़ खे आका, ऐं अनकल साम खे पंहिंजो वॾेरा पिया चवनि पापा। हुआसिर ख़ान बहादुर राय बहादुर चापलूसीअ में कई इंत पाए पे पुछ लोॾण में चुमी अखियुनि ते रखंदा हुआ निसारे जे निशाने खे। शहादत ताज वा तुंहिंजो, तख़्त तुंहिंजो सुलेमानी।
शहादत ताज आ तुंहिंजो तख़्त तुंहिंजो सुलेमानी सदाई सो बसूरीअ जी सलासानी सलाफ़ानी। इमाम इनकलाब सूर्य बादशाह जी सॼी हयाती हिकु अहिड़े बरे सगीर जे बाग़ी अॻवान तौरु गुज़री जंहिंजा तारीख़ में मिसाल मिलणु तमामु घणा मुश्किल आहिनि। सूर्य बादशाह जो हक़ु हिकु कौल मुबारक आहे त हीअ ज़िंदगी असां लाइ हिकु अहिड़े मुसाफ़िर जे रूप में आहे जंहिंजो सॼो सफ़र ततल उसर में राव ऐं रुञ लताड़नी आहे, पर थोरो बि थकु न आहे भञणो। कंहिं बि छांवरे जी तलाश असां लाइ ऐब आहे। इमाम इनकलाब सूर्य बादशाह सॼी हयाती हिकु अहिड़े सर्वेच सरवाण तौरु गुज़ारी जंहिंजी अखियुनि में आज़ादी जा अक्स पे झरकिया ऐं संस अखियुनि में वतन बि कंहिं महबूब जी मुर्क जियां हो, सिक ऐं उकीर सां सांडियल हो। वतन आवास जीवन जो, वतन आवास जीवन जो, वतन आ भाग भाई, वतन आ आस जी, वतन आ आस अंदर जी, वतन आ शाह जी वाई। वतन सां वेर आ जिन जो, वतन ते बद नज़र जिन जी, वतन ते वेर आ जिन जो, वतन ते बद नज़र जिन जी, उहे बेशक भस्म थींदा जिनी मन में मेरा आई। अंग्रेज़नि सां रखी यारी नज़र जिना फेराई, फरंगिन सां फॾो जोटे जुवानीअ में रही केदी जिनी जे सोच साझा जी। फरंगिन सां फॾो जोटे जुवानीअ में रही केदी जिनी जे सोच साझा जी। उहो सूर्य हुयो सिंध जो हुसैनी हुर मुजाहिदनि जो, सॼो सालार हो बाग़ी, सॼो सालार हो बाग़ी, इनकलाबी सोचनि जो चिटियो इज़हार हो बाग़ी। मखी हुई माग गाज़िन जो, मखी हुई माग गाज़िन जो, जिते कुरड़ी जिते करड़ी हुई कीरियाणी, जिते मजनू हो मडो गाज़ी, जिते गाज़ी सभई हुआ गॾु। सूर्य जो थियो हो पो वतन ऐं कफन जो सॾु, सूर्य जो थियो हो पो वतन ऐं कफन जो सॾु। देसी सभु दलालनि जा कटी ला छॾिया सूर्य, विड़ा जेके गाज़िन सां विचीअ में से गॾिया सूर्य। गणक में ऋण गजी पियो हो, गणक में ऋण गजी पियो हो, नारो थियो हो निर्वार, सिरनि जो हो सोतो को सूली हुई सभिनी सिंगार। मुड़न खे गार कासम जी हुरन हशमत ॾेखारी हुई, जिनी जी जंग जोटण लाइ सचन जज़बन सचारी हुई। लॻो नारो थियो वारो हली विया हुल सूर्य जा, लॻो नारो थियो वारो हली विया हुल सूर्य जा। कुफर जा कोट सभु किरिया बिला शक बुत सभु भरिया, चमन में चए चटो थियड़ो धरतीअ जो धणी आयो। धरती सभु धणी की थी देसी पो दलालनि में, पिया की हाट ऐं कूकूं, पिया की हाट ऐं कूकूं। भेज महिरबानी सयाजी शाद राजर साहब। दोस्तनि जे असरात ते गुज़ारिश कंदुसि नौजवान साथी अब्दुल रशीद दर्शक खे अचनि मुख़्तसिर पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। हिकु जू ॿी जोए मटन कीन जवान, अहिड़ा ई इंसान जेके नंगनि खां निर्वार थिया, क़ाबिल इज़त स्टेज ते वेठल ऐं पिंडाल में परे परे खां कई आयल हुर जमात जा फ़क़ीरो, अस्सलामु अलैकुम। भेद पागारा शहीद आज़म इमाम इनकलाब पीर सैयद सबक़तुल्लाह शाह सूर्य बादशाह बरे सगीर जी उहा अज़ीम हस्ती आहे जंहिं ते मूं नाची जॾहिं बि ॻाल्हाइण जी कोशिशि कई त मुंहिंजो अकुल दंग रहिजी वियो ऐं आउं सोचींदो आहियां त हिन शींहं जी ज़िंदगी ते किथां खां शुरू कयां ऐं कहिड़ी तरह शुरू कयां। चवंदा आहिनि त माण्हू मरी वेंदा आहिनि, उन्हनि जा किरदार, उन्हनि जा कारनामा ऐं उन्हनि जूं शहादतूं तारीख़ जे अज़ीम लफ़्ज़नि में या सुनहरी लफ़्ज़नि में लिखियूं वेंदियूं आहिनि। मञूं था त हुर तारीख़ सां वरी ज़्यादती कई वई आहे, पर यादि रखो तारीख़ूं जबर ज़ुल्म जे ज़ोर ते वक़्ती तौर ते दॿाए या लिकाए सघजनि थियूं, पर तारीख़ कॾहिं लिखंदी न आहे। यादि रखिजो। अवां ॾिठो त उन सिंध असेंबली मां अॼु वरी जंहिं सिंध असेंबली हुर एक्ट पास कयो हो, हुरनि खे दहशतगर्द धाड़ेल करार ॾेई हुर एक्ट पास कयो। अॼु उन असेंबली हुरनि जे अॻियां गोॾा खोड़िया हुआ। तव्हां ॾिठो त उन सिंध असेंबली ॿियो दफ़ो शहीद सूर्य बादशाह ऐं हुननि जे हुरनि जे बारे में इतफ़ाक़ी राय सां बिल पास करे इहो साबित कयो हो त हुर ऐं शहीद सूर्य बादशाह ऐं उनजा हुर दहशतगर्द ऐं धाड़ेल न आहिनि, बल्कि हिन धरती जा उहे सपूत ऐं अर्रा इंसान आहिनि जन कुसण त क़बूल कयो, पर हिन धरती ते गोरनि जी ग़ुलामी खे क़बूल न कयो। साईं मुंहिंजा तव्हांखे ॿुधाईंदो हलां त असां मञूं था 20 तारीख़ ते सिंध गवर्नमेंट सिंध असेंबली में हिकिड़ो बिल पास 20 तारीख़ अॻु में कयो ऐं इहो चयो वियो हो त 20 तारीख़ ते आम मोकल जो ऐलान कंदासीं, कयो वियो हो, पर अंग्रेज़ जे पठुनि खां उहा शइ हज़म कोन थी। छाजे करे उन्हनि बिल त पास कयो,
पर उन्हनि सूरे बादशाह जो ॾियारो मल्हाइण खां छाजे लाइ उहो इनकारी थी विया, छो त हुननि जो आका अंग्रेज़ नाराज़ थी पिया ऐं हुननि बेज़मीरनि जे ज़मीर उन्हनि खे इजाज़त कोन ॾिनी त असां उन ॾींहं ते मोकल कयूं। असांखे सिंध गवर्नमेंट खां त शिकायत आहे, पर मीडिया खे मुखातिब थी चवां थो, जे क्रिकेट अंग्रेज़ जी इजाद कयल जा रांदि हुई उनखे त फंड ते रखियो, पर सूरे बादशाह ऐं उनजे हुरनि जी क़ुर्बानीनि खे बैग ते सफ़ा नंढड़ी ख़बर में हलायो आहे। असां सिंधी उहे आहियूं जेके सुर ते सिर ॾियण वारी क़ौम आहियूं। तव्हांखे यादि हूंदो राय ॾियाज जॾहिं बीजल चंग चोरियो हो तॾहिं पंहिंजो सिर कपे हुनजे अॻियां रखियो हुयो ऐं चयो हो त वॾ सिर थी सरो मकी आ मकी गा जाजक तो मतां मुल्क मिलियो ई घोरे आहे। असां सिंधियुनि जी इहा तारीख़ आहे, मञूं था त असां सां वेता। ऐं मूंखे हैरत इन ॻाल्हि ते आहे, जॾहिं सूरे बादशाह सिंध जी आज़ादी जी तहरीक विड़ी रहियो हो उन टाइम ते सिंध जा बुज़दिल वॾेरा अंग्रेज़नि खां सर ख़ान साहिब ख़ान बहादुर ऐं मीर बणिया अंग्रेज़नि जा वेठा हुया। असांखे उन बुज़दिल वॾेरनि ते को बि एतिराज़ कोन्हे, उन्हनि छो त सूरे बादशाह जी जदोजहद खे उन्हनि कॾहिं तस्लीम कोन कयो। पर आउं हिन वक़्तु इहो चवणु थो चाहियां त जॾहिं सिंध जो बचो बाशऊर थी चुको आहे, तॾहिं सिंध जा तारीख़दान, सिंध जा अदीब, सिंध जा मुअर्रिख़ छो ख़ामोश आहिनि? हुर तारीख़ ते उहे छो कोन पिया लिखनि? मूंखे सूरे बादशाह ऐं H.T. लेम्ब्रिक हुरनि जो ऐं सूरे बादशाह जो वॾे खां वॾो दुश्मन हो, असां तस्लीम कयूं था। पर H.T. लेम्ब्रिक सूरे बादशाह ते तबसरो कंदे चवे थो त मूं बरे सगीर में ॿ ख़तरनाक इंसान गिरफ़्तार कया हुआ, हिकिड़ो सुल्तान धाड़ेल ऐं ॿियो सूरे बादशाह पागारो। हू पाण थो चवे दुश्मन जेको आहे सूरे बादशाह जो उहो थो चवे, उहो चवे थो त सूरे सुल्तान धाड़ेल उहो जंहिंजो हिंदुस्तान जे अंदरि वॾो रोब ऐं वॾो दबदबो हो, वॾो ख़ौफ़ फैलियो। उनखे जॾहिं मूं गिरफ़्तार कयो त नंढनि ॿारनि वांगुरु ओछी करूं ॾेई रुनू हुयो। ऐं सूरे बादशाह पागारो उहो हो जेको गिरफ़्तारी खां वठी फांसी जे तख़्तेदार ताईं हिकु बहादुर इंसान वाक़ई साबित क़दम रहियो। उहो अंग्रेज़ थो चवे त मूं सूरे बादशाह जी पेशानी ते कॾहिं ऐं बि परेशानी न ॾिठी। उहो अंग्रेज़ थो असांखे चवे, असां चऊं था कॾहिं दोदो कॾहिं दूल्हे कॾहिं होशू कॾहिं हेमू, कॾहिं दोदो कॾहिं दूल्हे कॾहिं होशू कॾहिं हेमू, ॼणी दी माउ तूं रहिजां पुकारियो तो जॾहिं माता, पुकारियो तो जॾहिं माता। असांजी धरती खे चयो हुरनि ऐं सूरे बादशाह, पुकारियो तो जॾहिं माता हूंदा रेटा कफन रत में सदा सूरे सपूतनि खे ॼणी दी माउ तूं रहिजां, ॼणी दी माउ तूं रहिजां। ऐं आऊं सूरे बादशाह जी सिंध खे हिन बैत सां खिराते अक़ीदत पेश कयां थो। असां लाइ सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन आहे। मञूं था त असांखे रूह ते पातल असां लाइ ॼण बदन आहे। इहा ज़मीन मुंहिंजी, इहो ई मुंहिंजो गगन आहे। इहा ई बेश्त मुंहिंजी आहे, इहो ई मुंहिंजो बाग़ अदन आहे। इहो दिलि देस मुंहिंजो आहे, बिना जंहिंजे उघाड़ो मां वतन ई वेस मुंहिंजो आहे। चवी थो जिस्म मुंहिंजे तां इहो वेस तूं लाहींदे, करे लीड़ूं लिंगनि जूं जिस्म मुंहिंजो तूं विराईंदे, कंदे टुकड़ा मोहबत जा नवां नक्शा ठाहींदे, लिकी जे वार करणो अथई असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणो अथई। अचे को खून जो दरिया अवल सो पार करणो अथई। वतन में साह जिन जो आहे, वतन तिन लाइ बदन आहे। वतन में साह जिन जो आहे, वतन तिन लाइ बदन आहे। वतन ते पढ़ियो कलमो जिन, वतन तिन लाइ कफन आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन आहे। भेद पागर प्रोग्राम खे अॻिते हलाईंदे ऐं हिकिड़ो असांजे बुज़ुर्ग शख़्सियत खिबरो सां तालुक रखंदड़ साईं दीन मोहम्मद कुंभार साहब खे गुज़ारिश आहे अचनि सूरे बादशाह ते मुख़्तसर पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। दीन मोहम्मद कुंभार साहब। सूर्य मरी सोभ खे दिल जा वहम विसार, खण भाला विड़ भाकुरे आदि ढाल में धार, मथां तेज़ तरार मार तूं मोचारो थी, मथे आरण अॼु कूंद कुॾंदे आया, पिड़ में पहलवाननि खे लुॾण ॾे में लज, भेटू वञनि भॼ सूर्य थियनि सामा, हणण हकलण ॿेली सारण मांझिया ई मरक, विजन तान फ़र्क़ रुख वहंदी रांदि में। दुनिया ते नज़र विझूं था, दुनिया जूं जेके तहरीकूं हलियूं आहिनि उन्हनि ते ॼण नज़र विझूं था त हुर तहरीक सिंध जे अंदरि लखनि हुरनि सां हुरनि
पीर साईं सरदार जी अॻुवानी में जेका जदोजहद ऐं जेका तहरीक हली धारियुनि माण्हुनि जे ख़िलाफ़, उन्हनि अंग्रेज़नि जे ख़िलाफ़, उहे दुनिया जूं जेके बि तहरीकूं हलियूं आहिनि उन्हनि सभिनी खां उत्तम आला ऐं मोतबर तरीक़े जी हिकिड़े क़िस्म जी असांजी तहरीक हुई। हिन तहरीक में असांजो मर्द माण्हू विड़ियो आहे, उहो 100 साल जो हुजे या मासूम ॿार हुजे, पर गॾोगॾु उन में औरत जो बि शानदार किरदारु आहे ऐं उन औरत जो जेको आहे सो हुन में को आहे लोढ़नि में पंहिंजे वर सां, उहो जंग में, उहो झंग में ऐं मखी में, उहो अछड़े थर में, उहा औरत जेका आहे सा सरासर पंहिंजे मर्द सां सरासर हिन जंग में गॾु रही आहे। अंग्रेज़ वटि एतिरा जेल न हुया ऐं लोढ़ा ॾींगरनि जा ॾेई उन में हुरनि खे क़ैद कयो वियो हो ऐं उन में हज़ारनि हुरनि पंहिंजो जनमु वरितो ऐं हज़ारे हुर उन में शहीद थी विया, पंहिंजो आण कोन मञियो। आउं हीअ अर्ज़ु कंदुसि त चोर विढ़िया अथव, तव्हां भाॻिया आहियो, तव्हां मालिक कयो ऐं ख़ालिक कयो हिन धरतीअ जा, हिन मुल्क जा। हीअ आज़ाद बि तव्हां कयो ऐं 3-4 जंगूं लॻियूं, उन्हनि में हिन मुल्क खे बचायो बि तव्हां आहे। पंहिंजूं सिफ़ूं मज़बूत करियो, ईंदड़ वक़्तु तव्हांजो आहे। ऐं चोर जेके आहिनि विढ़िया आहिनि ऐं हिन चोरनि जो मुस्तक़बिल ऊंधाओ आहे ऐं तव्हांजो मुस्तक़बिल रोशन आहे। तव्हांजी वॾी महिरबानी। महिरबानी साईं फ़कीर दीन मोहम्मद कुंभार साहब। साईं प्रोग्राम खे अॻिते हलाईंदे आउं गुज़ारिश कंदुसि सागर खां कयल असांजा मोहतरम दोस्त लेखक अदीब साईं शेर खान चांद साहब खे अचनि ऐं मुख़्तसर पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। चार्ल्स नेपियर सिंध फतेह कई त मीर साहबान जी जेका जंग मियाणी वारी आहे उहा सिर्फ़ु हिकिड़े या 1.5 कलाक जी आहे। उन खां पोइ हू मुआइदा करे जागीरूं वठी वेही रहनि था ऐं बागारा ख़ानदान ऐं संदसि हुर अंग्रेज़ जे ख़िलाफ़ लड़नि था। उन खां अॻु में बि इहे लोढ़ा बि क़ाइमु हुआ ऐं बच्चू बादशाह ऐं पीरो वज़ीर जी तहरीक उहा बि हलंदड़ हुई। उन्हनि मंसूरनि फ़क़ीरनि शहादत जो जाम पीतो ऐं उन खां पोइ सूर्य बादशाह जी जेका तहरीक आहे उहा बिल्कुलु उरूज हुई। जॾहिं पीछे सूर्य बादशाह हिकिड़े शिकार में केटी में वेहनि था, संदन भर में हिकिड़ी तलवार पई आहे त तलवार खे खणी पीछे सूर्य बादशाह फरमाए थो त ही तलवार छा थी चवे। तलवार चए थी त सजण ऐं साणे के अणासी विसरे हैफ तनी के हुए वतन जनी विसारियो। इसे ही सूर्य बादशाह जी जेका तहरीक आहे ऐं जेको फ़लसफ़ो आहे उहो ऐन हुसैनी फ़लसफ़ो आहे, जंहिंमें ग़ुलामी जो तसवर ईंदे ई इसे सूर्य बादशाह फरमाए थो त मूंखे ग़ुलामी जो तसवर करण सां ई पंहिंजे हुसैनी हुजण में शक पैदा थिए थो। ग़ुलाम नाहे रहणो, आज़ाद आया आहियूं, आज़ाद रहंदासीं। ॾिठो वञे त हुर कलोड़नि जे दौर में बि मीरनि जे दौर में बि पुरअमन रहिया आहिनि। अंग्रेज़ ईंदे ई पीसी सूर्य बादशाह छो इहा ॻाल्हि करे थो त अंग्रेज़ जेको आहे उहो ॿाहिरि खां अलाए केतिरा 7 समुंड पार करे असां किरोड़नि जी आबादी ते चंद माण्हू जेके आहिनि उहे हुकुमरान थियनि था। छो? जेकॾहिं उन वक़्तु जा इहे जीअं दोस्त हिते चई विया आहिनि त सिंध जा वॾेरा, सिंध जा माण्हू, सिंध जा आवाम असां ते मयारूं त करे थी, सिंध जी आवाम, सिंध जा वॾेरा, सिंध जा माण्हू, पर जेकॾहिं उन वक़्तु हुरनि जो साथ ॾियनि हा, पीसी सूर्य बादशाह जो साथ ॾियनि हा त अॼु सिंध जो नक्शो ई ॿियो हुजे हा। साईं मुंहिंजा पीसी सूर्य बादशाह जेल जूं सोबतूं सांदे जॾहिं आज़ाद थी वरी गणेश बंगले ते अचनि था, एतिरियूं त सख़्तियूं हुयूं, उहो असांजा वॾा ॿुधाइनि था। पीसी सूर्य बादशाह जॾहिं बंगले ते ज़ियारत कराई हुई, पंहिंजा हथ ॾेखारिया हुआ अहिड़े तरीक़े सां। उहे हथ जेके जेल जूं चकियूं आहिनि उहे पिसरायूं हुयूं, सिर्फ़ु इन जे करे त पीसी सूर्य बादशाह आण मञे। पर ही उन्हनि खे इहा ख़बर कोन हुई त ही उहा शख़्सियत आहे, उहा गादी आहे, उहो माण्हू आहे जेको कॾहिं बि
दुश्मन जे अॻियां ऐं ज़ालिम जे अॻियां सिर झुकाइण वारो न आहे। पोइ तव्हां असां सभिनी ॾिठो, दुनिया ॾिठो, तारीख़ गवाह आहे इन ॻाल्हि जी त हू पंहिंजो सिर जेको आहे उहो सूली सां ॾेई सिंगारे थो, सूली खे सिंगारे थो। ऐं तव्हां असां सभिनी जा हुर जमायत जा सिर जेके आहिनि उन क़ुर्बानी ते अॼु फ़ख्र खां बुलंद आहिनि। जेकॾहिं पीसी सूर्य बादशाह इहा क़ुर्बानी ऐं संदसि मुरीद हुर इहा क़ुर्बानी न ॾियनि हा त अॼु असां हिन हाल में न हुजूं, आज़ादु न हुजूं हा। संदसि क़ुर्बानी अॼु जंहिं मुल्क में असीं आज़ादी जो साह खणी रहिया आहियूं, इहो संदसि क़ुर्बानी, संदसि हुरनि जी क़ुर्बानी जो ई नतीजो आहे। पर अफ़सोस मंज़िल इल्मी जो शरीक सफ़र न थिए। छा कयूं, कंहिंखे मयार ॾियूं? साईं मुंहिंजा, असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इहो चाहियूं था त हुर जमायत खे ऐं हुरनि जी क़ुर्बानी खे मञता ज़रूरु ॾियूं ऐं पंहिंजे सिंध जी ख़िदमत कयूं। तव्हां सभिनी जी महिरबानी, बेहद पघार मेहरबानी। साईं शेर खान चांग साहब सांगर का सामने कही आया। सूर्य आए सबको पर सूर्य सदाए को, सिर ॾेई सरो थिए सूर्य आहे सो, सूर्य सवायो जो सिके सूर्य जन लाइ। साईं मुंहिंजा अॻी मुक़ररु खे दावत खिताब ॾींदुमि। असांजा बुज़ुर्ग साईं फ़कीर महमूद राजर साहब खे पाण अचनि पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। महमूद राजर मुंहिंजा, पर सभ खां पहिरियां ई आउं इहो पुछां थो त सूर्य बादशाह जेका ही तहरीक हलाई, पंहिंजो सिर ॾिनो, शहादत माणी ऐं हज़ारे हुरनि खे लोड़नि में बंदि करायो, हुन जूं मिल्कियतूं ज़ब्त थियूं, हुन जूं इज़तूं लुटियूं वियूं, उन मां जेका असांखे आज़ादी मिली, छा अवां मूंखे ॿुधाईंदव अॼु असीं आज़ादु आहियूं? मूंखे त आज़ादी अञा लॻे ई कोन थी। सूर्य बादशाह जो फ़लसफ़ो, सूर्य बादशाह जो जेको नज़रियो, उन खे असां पुॼाणी ताईं पहुचाए ई न सघिया आहियूं। दोस्तो, 20 मार्च 43 में सूर्य बादशाह खे शहीद कयो वियो। 47 में असांजो मुल्क आज़ादु थियो ऐं असीं लोढ़नि मां आज़ादु 1952 1 अप्रैल ते थियासीं। त छा पाकिस्तान वारनि जेके उन वक़्तु हलफ़ खणी पाकिस्तान जी सरबुलंदी ऐं पाकिस्तान जा धणी थिया हुआ, उन्हनि असांखे आज़ादी जो सरवान या आज़ादी जा गाज़ी तस्लीम कयूं? उन्हनि कॾहिं कोन कयो, अॼु ॾींहं ताईं कोन था कनि। तव्हां बाबा उथो, तव्हांखे अञा कमु करिणो आहे घणो। सूर्य बादशाह जी रत्नागिरी जेल जी डायरी जे करे तव्हां पढ़ंदो त पीर साहिब उन में फरमायो आहे त तव्हां वांदा न वियो, तव्हां उथो कमु करियो। ॿियो चयो अथसि त हुनरु सिखो, ॿियो कुझु नथो अचे त वाण वठणु, नोड़ी वठणु त सिखो। तव्हांजा दोस्त, असांजा नौजवान जेको अॼु नस्ल आहे, उनखे आउं अर्ज़ु कंदुसि त बाबा तव्हां हुनर में पखड़ी पओ। जंहिं वटि पैसा ॾोकड़ आहिनि उहे इंडस्ट्री लॻाइनि, उहे वापार वणिज कनि, असांजे माण्हुनि खे अॻिते आणीनि। असीं धिका पिया झलियूं। असांजो ब्यूरोक्रेट ऐं असांजो अॼुकल्ह जो जेको आहे सियासतदान, उहो असांजी सिंध खे, असांजे ग़रीबनि खे खाए पियो, निपूड़े पियो, निचोड़े पियो। तव्हां अञा सुता पिया आहियो। ही मूंखे अफ़सोस थींदो आहे, कॾहिं कॾहिं को चवंदो आहे त मूं सां ज़्यादती थी आहे, ऐं पंहिंजे पाण खे बाहि थो ॾियां। आउं तीअं चवंदुसि, अबा तव्हां असांजो ज़ुल्म कयो आहे, पहिरीं त उनखे बाहि ॾे न। तूं त मरण लाइ तयारु आहीं, पोइ पहिरीं उनखे ख़तमु कर न, ज़ालिम खे, पोइ भले मरी वञ। इहो कहिड़ो, इहो त आउं चवां थो जेको गीदी आहे, जेको डिॼणो आहे, उहो पंहिंजे पाण खे बाहि ॾींदो। पहिरीं हुन ज़ालिम खे ख़तमु कर। असां आज़ादु हुजूं त छा असांजी इस्पतालुनि में सरकारी गोरी मिले थी, दवा मिले थी? डॉक्टरणी का आहे? मायूं ॿार ॼणींदे मरियो वञनि। असीं आज़ादु आहियूं? छा में आज़ादु आहियूं? हींअर मूं 4 ॾींहं अख़बार में पढ़ियो आहे, असांजे सिंध जा 53 ज़िला आहिनि, 53 में जेके डिप्टी कमिश्नर आहिनि उहे करप्ट आहिनि, उन्हनि ते इंक्वायरियूं पियूं हलनि। मुंहिंजा बाबा, तव्हां उथो, कमु करियो। ऐं आउं असांजे नौजवाननि खे चवंदुसि त भले हिन खे टाइम ॾियो, वधीक ॻाल्हाइनि। बाक़ी असां जहिड़ा जेके अछनि मथनि वारा आहिनि न, जज़्बाती तकरीरुनि करण सां कुझु कोन थींदो। कमु करियो,
उथो माण्हुनि जी मदद करियो। साईं असांजे दीन मोहम्मद कुंभार आख़िरी जेको जुमिलो चयो न ॾाढो सुठो सुहिणो चई बाबा ही मुल्क बि आज़ादु अव्हां करायो, चङियूं लड़ी बचायो बि अव्हां, ऐं इन जी हिफ़ाज़त बि अव्हीं कंदो ऐं इनखे हलाईंदो बि अव्हीं, चोर भॼी वेंदा, पर अव्हीं उथो त सही, सुता पिया आहियो बाबा। सलाम अलैकुम। महिरबानी साईं फ़कीर महमूद राजर साहब प्रोग्राम खे अॻिते हलाईंदे ऐं अॻी मुक़रर खे दावत ख़िताब ॾींदुसि। पाण मंसूर रिसाले जा एडिटर आहिनि, सागर खां असां वटि के आहिनि फ़कीर वली मोहम्मद ख़ासकली साहब खे पाण अचनि ऐं मुख़्तसिर सूर्य बादशाह हुन जी तारीख़ ते रोशनी विझनि। हाओ हुर तहरीक आहे वर्क वजूद जो, हाओ हुर तहरीक आहे वर्क वजूद जो, जाॻिया जंहिं जबर जा सारा समुंड अमीक, जाॻिया जंहिं जबर जा सारा समुंड अमीक, राही सभु रफ़ीक वेड़ा वेड़ वॾांदड़ी। हे सिटूं हुयूं ताजल बेवसियूं ऐं नौजवाननि जूं तक़रीरूं ॿुधूसीं। यकीनन दिलि ॾाढी ख़ुशि थी ऐं इहा ख़्वाहिश पई थी त हिन नौजवाननि जो इहो जोश, इहो जज़्बो वेठो ॿुधिजे, पर हुकम थियो त उन करे हली आयासीं। दोस्तनि ॻाल्हि कई तारीख़ जी, त दोस्त पाण ॿियनि खे छो इहा मयार ॾियूं, पाण हींअर एतिरा सुलझल थी विया आहियूं, पाण हींअर एतिरो ॻाल्हायूं था, तारीख़ पाण खे पंहिंजी पाण लिखणी आहे ऐं पंहिंजी पाण पढ़णी आहे। तव्हां जेकॾहिं तारीख़ लिखी नथा सघो त तारीख़ पढ़ो ज़रूरु। काफ़ी दोस्त आहिनि जे हिते जा ई दोस्त आहिनि, शाद राजड़ आहे, ॿिया दोस्त आहिनि हाफ़िज़ मेहराणा, लियाकत जुनेजो अडवा, फ़कीर मेहरबंदा, उस्ताद निज़ामाणी आहे, मुबीन प्रोफेसर मुबीन वसाणा, खोड़ सारा दोस्त तारीख़ूं लिखनि पिया। तव्हां उहे रुगो तारीख़ूं पढ़ंदव न तॾहिं तव्हांखे उन्हनि गद्दारनि जूं या वफ़ादारनि जूं सॼियूं ख़बर पइजी वेंदियूं। हींअर तारीख़ कंहिंखां बि लिखल कोन्हे। ॻाल्हि सिर्फ़ु इहा आहे त अंग्रेज़ जॾहिं बि कंहिं बि मुल्क ते हमिलो करणु या कब्ज़ो करणु या उन जे ख़िलाफ़ को बि एक्शन वठणु चाहींदो आहे त हू पहिरीं उन क़ौम जी, उन माण्हुनि जी जेको आहे किरदार कशी करणु शुरू कंदो आहे। हुननि जे ख़िलाफ़ बि अंग्रेज़नि इहा किरदार कशी शुरू कई। असांजे दोस्तनि फ़कीर मेहरबानी साहब इंटरव्यू वरितो, हिकिड़ो सूबेदार हो मोहम्मद हुसैन पंजाबी, जेको रिटायर्ड सूबेदार, उन ॿुधायो त जॾहिं असां अंग्रेज़ फ़ौज में हो, उन चयो त जॾहिं असांखे हुरनि लाइ विढ़ण लाइ मोकिलींदा हुआ त तॾहिं ईअं चवंदा हुआ हुर जेके न जे मुस्लमान ई कोन्हनि, इहे अलाह खे अलाह मञनि कोन था, पंहिंजे मुर्शिद खे ई जेके न सो अलाह था मञनि ऐं रसूल वग़ैरह खे कोन था मञनि। पर जॾहिं असां हुरनि जे साम्हूं आयासीं, असां हुरनि खे नेक निमाज़ी परहेज़गार ज़िक्र ऐं फ़िक्र जो जेको ॾिठो ऐं जंहिं अंदाज़ सां हुरनि जो उथणु वेहणो, हुननि खे अलाह जी जुदा पंहिंजे हिसाब सां ख़बर हुई, रसूल जी पंहिंजे ॾाके ॿ ख़बर हुई, अलाह जे वलियनि बुज़ुर्गनि जी हर शइ जी उन्हनि खे ख़बर हुई। पोइ उन टाइम ते असां महसूसु कयो त हक़ीक़त में जेके हक़ ते आहिनि से हुर आहिनि, बाक़ी काफ़रनि जे लश्कर में जेके आहियूं सो असां आहियूं। इहे ॻाल्हियूं जेका उन्हनि माण्हुनि जेके आहे पोइ कयूं। अंग्रेज़ हिते जॾहिं सूर्य बादशाह दोस्तनि में ॻाल्हि कई त सिंध में पगारा ख़ानदान कॾहिं बि इन्हनि जे वजूद खे तस्लीम ई कोन कयो। हर गाती हुजे 1843 जा, पर उन खां अॻु में 1818 खां वठी करे 1824 ताईं जॾहिं अहमद शहीद बि आयो, उन वक़्त मां सैयद सिफ्तुल्लाह शाह अव्वल जे वक़्त खां वठी करे बि हुर बग़ैरा ख़ानदान ऐं उन जे जान निसार मुरीदनि जेको आहे सो अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ पंहिंजो सीनो सुपर कयो आहे। पोइ कई जॻह ते जेकॾहिं का ठापर थी आहे त उते वरी इल्म ऐं अदब ऐं उन जो तालीम जो किंगरियूं जेके आहिनि उहे सिंगारे वियूं आहिनि। तो दोस्तों ॻाल्हि सिर्फ़ु इहा आहे त अंग्रेज़ जॾहिं 1938 में 1939 में जॾहिं हुननि जी
हुकूमत कमज़ोर पे थी तॾहिं विंस्टन चर्चिल पंहिंजी क़ौम खे ख़िताब में चयो त असां माण्हू विढ़ंदासीं कारखाननि में ॿनियुनि में असां माण्हू क़दम क़दम ते विढ़ी पंहिंजे मुल्क जो दिफ़ा कंदासीं डिफेंस कंदासीं हुन पंहिंजी क़ौम खे जेको आहे सो वॾो हिकिड़ो क़िस्म जो ॿुधायो ऐं उहा ई क़ौम जॾहिं हिते सरज़मीन सिंध ते जॾहिं कब्ज़ो करे वेठी आहे त सिबतुल्ला शाह शहीद सूरे बादशाह या हुर जॾहिं पंहिंजी धरती जो दिफ़ा था कनि पंहिंजी धरती खे आज़ादी लाइ विढ़नि था पंहिंजो जानियूं क़ुर्बान था कनि ऐं जानियूं क़ुर्बानूं बि ईअं कोन्हूं अॻियां अॻिलनि वटि पुठियां सिर संभाया हिकिड़ा माण्हू लाइन हूंदी हुई वॾा ॿुधाइनि था ॻाल्हियूं कनि था त उहे सूली ते चढ़ंदा वेंदा हुआ ऐं वरी पुठियां ॿिया ईंदा हुआ उहा हिकिड़ो सूली तां लहंदो हो ॿिए पघार जो नारो चढ़ी लॻाए वरी ॿियो जेको सो सूली ते चढ़ंदो हो ज़ाहिर आहे तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी भेज पघार हाओ हुन तहरीक आहे वक़्त वजूद जो महिरबानी साईं वली मोहम्मद कासकली साहब साईं मुंहिंजा हाणे जे अॻी मुक़रर खे दावत ख़िताब ॾींदुसि हिकु दफ़ो तव्हां पूरी जमात सां गॾु खे गुज़ारिश आहे त नारे विलायत सां पंहिंजो जज़्बो ऐं जोश जो इज़हार कंदा हक़ सच जा नारा नारे विलायत नौजवान क़यादत पाण कंहिं बि तारुफ़ जा मोहताज न आहिनि असांजी विंग मुस्लिम स्टूडेंट फेडरेशन मरकज़ी प्रेसिडेंट असांजा नौजवान साथी मुंहिंजा उस्ताद साईं मोहतरम वकार हुसैन जट साहब खे गुज़ारिश आहे पाण स्टेज ते अचनि ऐं पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि त मुंहिंजा प्यारा बुज़ुर्गो हिन खां अॻिते असांखे हक़ीक़ी ज़िंदगी में हलणो आहे असांखे जेको असांजो माज़ी आहे उहो शानदार आहे ऐं मुस्तक़बिल बि शानदार करण जे लाइ असांखे फोरमन ते पंहिंजी हैसियत मंझराइण जे लाइ हक़ीक़ी तौर ते महिनत जी ज़रूरत आहे ऐं उहा महिनत करण जे लाइ अमली तौर ते असांखे मैदान में लहणो आहे हाणे नज़रियाती तौर ते असांजी ताक़त खां दुनिया वाक़िफ़ आहे ऐं उन ताक़त जे करे असांखे फोरमन ते डी वैल्यू कयो थो वञे त जेकॾहिं हिननि खे इंतज़ामी ताक़त मिली वई त ही कंहिंजी बि कोन ॿुधंदा छो त ही हक़ीक़ी तौर ते हिन धरती जा वारिस आहिनि हिननि जे वॾड़नि सूरे बादशाह जंहिं क़ाइद जंहिं रहबर हिन धरती जे लाइ हिन खिते जे लाइ न सिर्फ़ पंहिंजे पोलगनि जी पर पंहिंजी ज़िंदगी पंहिंजी जान जो निज़रानो ॾेई हिन धरती खे पलीत दुश्मननि खां आज़ादी ॾियारी जेकॾहिं अॼु इन जूं वागूं इन धरती जूं वागूं हिननि हक़ीक़ी मालिकनि जे हथ अची वियूं त अॼु जा जेके चोर डाकू लुटेरा फोरू ऐं नाम निहाद सियासतदान उहे सभु रुली वेंदा त दोस्तो असां तव्हांखे इन्हनि नाम निहाद लीडरनि इन्हनि नाम निहाद फोरमन ते वेठल हथ जोड़ियल इहे छुरतू जेके छुरतू फोरमन ते वेठल दलाली आहिनि हुननि खे हुननि जी हैसियत में रखण जे लाइ महिनत करण जी ज़रूरत आहे हाणे हक़ीक़ी ऐं प्रैक्टिकली ॻाल्हियुनि जो दौर वियो हलियो हाणे सोशल मीडिया जो दौर आहे अमली कम जेकॾहिं तव्हां अछड़े थर में कयो था त इस्लामाबाद ताईं वञे थो हाणे असांखे फोरमन ते पंहिंजी हैसियत मंझराइण जे लाइ छा करणो आहे हिननि नौजवाननि जो साथ ॾियणो आहे ही जेको जथो तयारु कयो आहे न उबावड़े खां वठी सटे ताईं हाणे हिननि जो हक़ीक़ी तौर ते तव्हांखे साथ ॾियणो आहे हिननि जे लाइ हॉस्टल तयारु करणा आहिनि कराची इस्लामाबाद ताईं त ही CSS जी तयारी कनि ही कमीशननि जी तयारी कनि ही पाकिस्तान फौज में भर्ती थियनि कमीशन होल्डर थियनि ही मीडिया में मोतबर सीटुनि ते वञी वेहनि जो तव्हां ई असांजी आवाज़ ऐवाननि ताईं पहुचे ही पार्लियामेंट में वञी वेहनि गुंगा ऐं बहिरा थी न बल्कि
जेकॾहिं हिननि खे ॼाण न हूंदी त ही सिर्फ़ ज़ात लाइ विढ़ंदा, पर जे ज़ात लाइ विढ़ंदो त तारीख़ में गुमनामी मिलंदी। जे इन हक़ीक़ी वारसन ग़रीब मस्कीन अबोझ जे लाइ विढ़ंदो त ईंदड़ नस्ल तव्हांखे यादि कंदी। त मुंहिंजा दोस्त ऐं बुज़ुर्गो, दोस्तनि सां गॾिजी अल्हम्दुलिल्लाह हैदराबाद में, कराची में, इस्लामाबाद ताईं, हींअर हैदराबाद में मुंहिंजो भाउ अलीम दर्स अचड़े थर खां वठी पूरी सिंध जे नौजवाननि जी तर्जमानी करे पियो। जेको बि PSS जी सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे लाइ अप्लाई कयो थियो हुननि जी गाइडलाइन ॾिए पियो। ईअं ई कराची में असांजो फ़कीर जान डायरी तर्जमानी करे पियो, ईअं ई इस्लामाबाद में कासिम डायरी तर्जमानी करे पियो। त दोस्तो तव्हां हिकिड़ो नौजवान हिननि नौजवाननि खे ॾियो, चाहे हू जमायत सां रिलेटेड आहिनि, हमायत सां रिलेटेड आहिनि। जेको सियासत में कमु करणु चाहे असां उन्हनि खे सियासी मैच्योरमेंट ॾींदासीं। मां पीर साईं शाह मर्दान शाह जॾहिं मूंखे ज़िम्मेदारी ॾिनी त मूं पीर साईं शाह मर्दान शाह सां इहो वाइदो कयो त हक़ ऐं सच ते हलंदे मां सिंध जे हर गयूर नौजवान जी तर्जमानी कंदुसि। हक़ ऐं सच जे राह ते हलंदे उन खे सुठी राह ते वठी वेंदुसि। त दोस्तो ऐं बुज़ुर्गो, अॼु हज़ारे नौजवान अल्लाह पाक जो लख असाना त मुख़्तलिफ़ फोरमनि ताईं रसी विया आहिनि। अञा बि महिनत जी ज़रूरत आहे ऐं पीर साईं शाह मर्दान शाह जी दुआनि सां अॼु हलां पियो, अॻिते बि हलणो आहे। यूनुस साईं जो ख़ुशूसी पैगाम आहे तव्हां असां सभिनी नौजवाननि लाइ, त हू फोरमनि सां रिलेटेड रियासत जे 4 जेके अहम इदारा आहिनि हुननि जी तयारी कनि, फैसिलिटेट कंदो। मौजूदा पीर साईं पगारो भेज पगारो साईं मुंहिंजा आऊं गुज़ारिश कंदुसि उमरकोट खां कयल असांजा मोहतरम दोस्त साईं हाफ़िज़ मेहरान साहब खे अचनि सूर्य बातिया और जी तारीख़ ते रोशनी हुजनि। हक़ सच जा नारा, नाराए विलायत, हाफ़िज़ मेहरान साहब। सूर्य बादशाह जो आख़िरी सफ़र जेको पाण पीर ॻोठ खां शुरू थिया, घोटकी खां ॾहकी जूं के हदूं आहिनि उन्हनि खां पाण शुरू थिया आहिनि। आख़िरी दावत जेका आहे उहा थरपारकर में समेजन जो हिकिड़ो ॻोठ आहे। उन ॻोठ में पीर सिंह सूर्य बादशाह जी आख़िरी दावत ख़तम थी आहे। उन आख़िरी दावत ताईं 108 दावतूं सूर्य बादशाह जूं जेके थियूं हुयूं, जेके हितां जैसलमेर खां थी, जोधपुर खां थी पाण वापसि जॾहिं पहुता हुआ, ख़लीफ़े अब्दुल्ला फ़कीर मंगरियो खे उहे ज़बानी दावतूं यादि हुयूं। ख़लीफ़े साहब मूंखे उहे ॿुधायूं हुयूं ऐं मूं उहे दावतूं लिखियूं। त जेको दौरु हो, गुज़िरियल सदी जेका हुई, उन सदी में तव्हां आसानी सां सम्झी वठो त हिकिड़ो दौरु हो जंहिं दौर में सिंध जा सभई माण्हू, मीर पीर वॾेरा सर ख़ान बहादुर ख़ान साहब सभई जेके आहिनि हिकिड़ी लाइन कढी हिकिड़े पासे बीठा हुआ ऐं सूर्य बादशाह अकेलो माण्हू हो जेको पंहिंजे गाज़ियुनि, फ़क़ीरनि, मुजाहिदनि ऐं ग़रीब जमायत सां गॾु हिकिड़े पासे बीठो हो। हुनजी पंहिंजी तरबियत हुई। असांखे जेकॾहिं तव्हां तारीख़ खे पढ़ो था, अंग्रेज़ जेकॾहिं सूर्य बादशाह खे टेररिस्ट सम्झे थो, अंग्रेज़ जेकॾहिं हुरनि खे टेररिस्ट सम्झे थो, दहशतगर्द सम्झे थो, तव्हां अॼु जे दौर में तव्हां ॾिसी वठो त जेके माण्हू दहशतगर्दी कनि था, जेके माण्हू हिन क़िस्म जूं कार्रवायूं कनि था, उहे तरक़ी जा मुखालिफ़ आहिनि या तरक़ी जा हामी आहिनि? उहे इल्म जा मुखालिफ़ आहिनि या इल्म जा हामी आहिनि? ॻाल्हि सवली पई आहे। सूर्य बादशाह जे फ़िक्र खे, सूर्य बादशाह जे नज़रिए खे तव्हां ॾिसो त सूर्य बादशाह इल्म जो हामी हो या इल्म जो इनकारी हो? सूर्य बादशाह तरक़ी जो हामी हो या तरक़ी जो मुखालिफ़ हो? जेकॾहिं सूर्य बादशाह इल्म जो हामी हो त हुनजो हिकिड़ो पंहिंजो नज़रियो हो। जेकॾहिं सूर्य बादशाह तरक़ी जो हामी हो त हुनजो पंहिंजो हिकिड़ो नज़रियो हो। जेकॾहिं इल्म ऐं तरक़ी जेका आहे उनजी हिमायत को दहशतगर्द नथो करे सघे, उहो रियासत खे खोखलो करणु चाहे थो। इन जे करे ही जेका सूर्य बादशाह जो फ़िक्र जेको आहे उहो सिर्फ़ु इहो हो त ही जेको गोरो हज़ारे मैल पंधु करे हिते आयो आहे, तव्हां सभई गॾिजी मूं सां बीहो
त हिन खे गासिब करार ॾियूं। तमामु थोरा माण्हू हुआ जिन सूर्या बादशाह जे इन फ़िक्र खे हथी ॾिनी त वाक़ई हू गासिब हो। बाक़ी सभई जेके आहिनि, मूं उन ॾींहुं बि ॿुधायो हो त उन वक़्त जो सिंध असेंबली जो रिकॉर्ड तव्हां खणी ॾिसो त सभु माण्हू जेके आहिनि उहे उन ॾींहुं हाज़िर हुआ। सिर्फ़ु हिकिड़ो असांजो सिंध जो इंतिहाई उनखे कहिड़ो किरदारु चइजे, जंहिं सूर्या बादशाह जे लाइ जेको लक़ब मुंतखब कयो आहे, सिर्फ़ु हिकिड़ो ई लफ़्ज़ आहे, सिर्फ़ु हिकिड़ो ई लफ़्ज़ आहे, पर एॾो वॾो भारी लफ़्ज़ आहे जंहिं लफ़्ज़ खे पढ़ण खां पोइ तव्हांखे माना सम्झ में ईंदी त कहिड़ो वॾो लक़ब आहे, रईसुल अहरार। उहो माण्हू सिंध असेंबली में उन ॾींहुं न पहुतो, बाक़ी ड्राफ्टिंग कंहिं ठाही हुई, उहो कानून कंहिं ठाहियो हो। इहे सभई शयूं जेके आहिनि आहिस्ते आहिस्ते अचनि पियूं। बाक़ी अहिड़ा प्रोग्राम जेके आहिनि उहे थियण त खपनि, पर मुंहिंजो ख़्यालु आहे त रवाजी न हुजनि। मसलन हिते ई जीअं रवाजी थिया आहिनि, नौजवान दोस्त अचनि था, नौजवान जेके तकरीरूं कनि था, उन मां हुननि जो फ़िक्र जेको आहे रिफ्लेक्शन अचे थी सूर्या बादशाह जे फ़िक्र जी, उहो गस पंहिंजो आहे। सूर्या बादशाह जो फ़िक्र ऐं MSF जे नौजवाननि खे मुबारकबाद ॾियां थो जेके ही किताब छपराइनि था। हिन किताब जे अंदरि ही MSF जे नौजवाननि जो किताब छपियल आहे। साल में शायदि 2-4 किताब अहिड़ा छपजनि था, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, मुबारकबाद जा मुस्तहिक़ आहिनि। पर दरगाह शरीफ़ जा कई किताब पिया आहिनि। उस्ताद निज़ामानी साहब जा रिसाला छपिया पिया आहिनि, मंसूर रिसालो छपियो पियो आहे, फ़क़ीर मीर मोहम्मद निज़ामानी साहब जा इंटरव्यू छपिया पिया आहिनि। काफ़ी शयूं जमायत जूं तारीख़ जूं लिखियूं पियूं आहिनि, उन्हनि खे लिखी अचनि त जमायत उन्हनि तारीख़ुनि खे, उन्हनि तहरीकुनि जे उन अंदाज़ खे पढ़ी ख़ुशि थिए। दोस्तो, पंहिंजी सुञाणप जेका आहे उनखे बरक़रार रखो। जेकॾहिं तव्हां पंहिंजी सुञाणप विञाए छॾी त पोइ केतिरियूं बि तकरीरूं कयो, उन्हनि तकरीरुनि जो को फ़ाइदो कोन्हे। अस्सलामु अलैकुम। मेहरबानी साईं इहो या मारी जे देश रावासी हाफ़िज़ मेहरान साहब। साईं मुंहिंजा आला क़यादत तरफ़ां मुंहिंजे लाइ हुकुम हो MSF जी जेका 15 रुकनी बॉडी चूंडी आहे उनजे नाला ऐलान करे उन खां पोइ अॼु मुक़रर खे दावत ॾिनुसि। मुस्लिम स्टूडेंट फेडरेशन तालका खिपरो जो सदर फ़क़ीर शफ़ी मोहम्मद राजद मुंतखब कयो आहे। जनरल सेक्रेटरी गुलाम हुसैन जोड़े जो सीनियर नायब सदर अली दोस्त राजद, खादुम हुसैन राजद नायब सदर, भाई खान महर नायब सदर, रियाज इंगोरो नायब सदर, अली नवाज मंगेजो जॉइंट सेक्रेटरी, दुल्लो इंगोरो जॉइंट सेक्रेटरी, माशूक जट जॉइंट सेक्रेटरी, डिप्टी जॉइंट सेक्रेटरी लाइ अली नवाज मंगेजो, डिप्टी जॉइंट सेक्रेटरी काशी बेसानी, डिप्टी जॉइंट सेक्रेटरी दरिया खान कुंबर, इंफॉर्मेशन सेक्रेटरी रहमान राजड़, ऑफिस सेक्रेटरी मोहम्मद खान राजड़ चौरो, खजानची AB राजड़। ये असांजा 15 दोस्त इंशाअल्लाह अज़ीज़। उम्मीद आहे त असांजे नौजवान प्लेटफॉर्म सां गॾु मदरनि जी इंटरेक्शन सां MSF जे प्लेटफॉर्म ते कमु कंदा। मुक़रर खे दावत खिताब ॾींदुसि। पाण सागर खां असां वटि कई आया आहिनि, असांजा बुज़ुर्ग आहिनि। साईं हाजी नाज़िर हुसैन निज़ामानी साहब खे पाण अचनि ऐं पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। हक़ सच जा नारा, नारे विलायत, फ़क़ीर हाजी नाज़िर हुसैन निज़ामानी साहब। मरण जी वेल जे मुर्किया, मरण जी वेल जे मुर्किया, कुसण में कीन की कुर्किया, खुदा से हैदरी हुरकिया, पसंद प्री कयो आहे तिनी जी जान सारे खे, हज़ारे रहमतूं हरदम लकियारी जूं निगारूं ते। शहीद आज़म सूर्या बादशाह जे याद में खिपरे जी हिन तकरीब में कही आयल असांजा मुख्य साहिबान, फंक्शनल असेंबली जा अॻवान, हुर जमात जा नौजवान, MSF जा नौजवान ऐं बुज़ुर्ग, असांजा राइटर, लेखक ऐं अक़ीदतमंद जेके सूर्या बादशाह सां मुहबत कनि था, सभिनी खे अस्सलाम वालेकुम भेट पागारा। शहीद सूर्या बादशाह जी याद जो सिलसिलो मार्च जे महीने में शुरू थियो आहे
ऐं हर साल जियां हिन साल बि मुख़्तलिफ़ इलाक़नि में तक़रीबूं थी चुकूं, कुछ तक़रीबियूं अञा थियनि पियूं ऐं आउं सम्झां थो इन जो सिलसिलो अप्रैल ताईं जारी रहंदो। आशिक ज़हर प्याक वेहनसी वहसन घणो कड़े ऐं कातिल जा हू हमेशा हेराक लगिन नौ लतीफ़ चे फला क्या फेराक तोणे चिकनन चाक तब आह न सदन आम सी। हुर शिकायत न कंदो आ, हुर दाह न कंदो आ, हुर जलसा ऐं जुलूस न कंदो आ। असांजी हिकिड़ी विंग आहे, पार्टी आहे, फंक्शन असेंबली, सियासी हिकिड़ो सफ़र आहे, उन सां को असां सां मुतफ़िक़ हुजे या न हुजे, पर जॾहिं असां मोटी हुर जी तारीख़ ॾे वेंदासूं, सूर्य बादशाह ॾे वेंदासूं, त पोइ असांखे लतीफ़ यादि करणो पवंदो त अलीअ जे औलाद सी, अलीअ जे औलाद सी जेको लाए कठ पाड़ूं तह भली तजूं परवरदिगार पठ खफो आई खपत दिलंदु सकीन लतीफ़ जे। हियो काफ़िलो आहे, ही तमाशे ढिबकी नमूने बाज़न वारो ग्रुप कोने। पार्टियूं हूंदियूं, विंगूं हूंदियूं, ज़रूरत आहे ज़माने जी, पर हुर ऐं उन्हनि जो काफ़िलो ॻोल्हणो आहे त इस्लाम जी दुनिया जी तारीख़ में 3 काफ़िला ऐं 3 वाक़िया तोखे यादि करणा पवंदा। अॼु खां 1400 साल मोटी वञ पोइते बदर जे मैदान में 313 असां बि तोखे यादि करणा पवंदा हज़ारनि जे मुक़ाबले में। फतेह ऐं शिकस्त जी जंग कान्हे, नज़रिये जी पुख्तगी जी जंग आहे, जेका रसूलुल्लाह जे टाइम खां शुरू थी, करबला जे मैदान में निर्वार थी। जॾहिं हुसैन अलैहिस्सलाम सां गॾु 72 जो काफ़िलो हो। घणनि ऐं थोरनि जी बि ॻाल्हि कान्हे, वोट तोखे घणा मिलिया, मूंखे घणा मिलिया। छठदणी बादशाह फरमाए वियो हो, हिन मुल्क में केड़ी जमहूरियत जहां पर वोट गिने जाते हैं तोले नहीं जाते। उते वोट हिकड़े बदतमीज लोफर चोर जो भी हिकड़ो ऐं ईमानदार सच्चे मुखलिस आलम जो भी हिकड़ो। वो जंहिं मुआशरे में चोर वधीक ऐं हूं भी कुरान पाक में आलम वेठा हूंदा अचे थो। मोमिन जेके कलीला थोड़ा हूंदा, कॾहिं बि इन शइ खां न घबरायो। 313 त बदर में हुआ, 72 त करबला में हुआ। शहीद सूर्य बादशाह सां घणा गॾु हुआ। ॻाल्हि सिंध ऐं किंगरी ऐं सांगड़ जी कान्हे, ॻाल्हि उन नज़रिए जी आहे, ॻाल्हि उन नज़रिए जी आहे जेको नज़रियो थो चवे, जेको नज़रियो रसूलुल्लाह जो हो, जेको नज़रियो इमाम हुसैन जो हो, उहो नज़रियो सूर्य बादशाह जो हो। सच जे लाइ विढ़णो आहे। नज़रियो कंहिंखां असां चुरायो कोन्हे, तहरीक असां कंहिंखां सिखी कान्हे। न मूं न मुंहिंजे मुर्शदनि, न तव्हां जे वॾनि, असांजे ईमाननि वटि, असांजे इमामनि वटि इहो नज़रियो, इहा फ़िक्र नसर दर नसल ईंदो अचे। छो त कंहिं चयो आहे त दुनिया में कतील शिफाई जो शेर है उर्दू में, तो दुनिया में कतील उससा मुनाफिक नहीं कोई, दुनिया में कतील उससा मुनाफिक नहीं कोई, जो जुल्म तो सहता है बगावत नहीं करता। सजे बर्रे सगीर ते जेको अंग्रेज जुल्म पे कयो, उन जे खिलाफ जेको आवाज बुलंद थियो, वो पागारा खानदान मां थियो। सिर्फ सूरह बादशाह अदा इनकलाबिन सां मिलियो, तॾहिं तहरीक शुरू कई। अदा उते जेके माण्हू इनकलाबी हुआ उन्हनि खां मुतासिर थियो। अदा पी साईं तजर घणी
ही पीसे बंगलादेशी बादशाह तारीख़ पढ़ो पर तारीख़ पढ़ी अपील कंदो सभिनी लेखकनि खां कहिड़ी बि पार्टी कहिड़े बि नज़रिए जा हुजनि जॾहिं पागारा ख़ानदान ऐं उन जी फ़िकिर ऐं उन ते ॻाल्हाए त महिरबानी करे उन जी तारीख़ खे ज़रूरु पढ़नि अंग्रेज़नि जी मुखालफ़त या अंग्रेज़नि खां बि पहिरीं मीरनि जी हुकूमत आहे मीरनि सां इख़्तिलाफ़ आहे पर जॾहिं सिख मज़ारी क़बाइलनि ताईं शिकारपुर ताईं काहे थो अचे तो मलफूजात शरीफ में बिल्कुल शायद ही मौजूदा पीछे तजरधनी बादशाह जी सिबगतुल्लाह शाह अव्वल जी तो गाजियो पहुंचो पंहिंजूं तलवारूं खड़ी हिन धरती जे हिकड़े अंग अंग जो हिसाब पाण के चप्पे चप्पे जो दिफा करणो आ पाण चवना बाबा मीर बादशाह आहिनि उहे वञी जेको असां हुन जो दिफा कनि ही त खानदान उहो आहे जेको हिन धरती जे लाइ हिते जे माण्हुनि जे लाइ इस्लाम जे लाइ ऐं इस्लाम खां पीर पागारे के धार कंदो न करे सघंदो छो त जेकॾहिं सूर्य बादशाह के लसानियत ते महदूद कयो इलाकायत ते महदूद कयो त पोइ सूर्य बादशाह जी सूरत के ॾिसी ॿुधायो त ही सूरत जेका आहे उहा कंहिं कामरेड कंहिं कम्युनिस्ट जी सूरत हुई या रसूलुल्लाह जी सूरत हुई वापस अचण सैयद शाह मर्दा शाह गोड़धनी बादशाह जे घर में जन्म थे थो पीछे गोड़धनी बादशाह जा 3 फर्जंद आहिनि वॾे में वॾो हुसैन अली शाह उन खां पोइ ॿियो सैयद काइम अली शाह उन खां पोइ टियों सैयद राहिम अली शाह सैयद हुसैन अली शाह वफ़ात करे था वञनि उन्हनि जो फर्जंद जेको आहे हिज़बुल्लाह शाह जंहिंखे उर्फ़ में आयम में जियल शाह चवंदा हुआ जेको सूर्य बादशाह जो भाइटियो पर उमिरि में वॾो हो काइम अली शाह काइम शाह जंहिंखे पाण फहमद उन ते ॾाॾे जो नालो कोटधनी बादशाह रखियो सैयद सिबगतुल्लाह शाह अल्लाह जे रंग में रंगियल अल्लाह जे रंग में रंगियल ऐं बिल्कुल सूर्य बादशाह अल्लाह जे रंग में रंगियल हो कंहिंखे चऊं तो सूर्य बादशाह खे यादि छो नथा कयो सिज खे चऊं तो सिज निकिरंदो असां ॾीआ ही ॿारिया आहिनि तो सिज जेको आहे उहो रोशनी कोन कंदो ही त दुनिया को कंहिं शाइर चयो आहे उन जा लफ्ज़ अॻिते पहुते दुनिया को शऊर में तो आने आ देने दो हर कौम पुकारेगी हमारे है हुसैन त करे वक्त अॻिते अचण त ॾियो हर कौम हर वक्त बेफिक्र हर पार्टी जो माण्हू चवंदो त सूर्य तव्हांजो कोन्हे सूर्य असांजो आहे अञा माण्हुनि खे उहो शऊर ऐं अकुल त अचणु ॾियो सुभाणे कल जेके छटदणी सां कल जहिड़े छटदणी सां इख़्तिलाफ़ पे रखियो अॼु चवनि था छटदणी जहिड़ी वाह उन जहिड़ी का हस्ती कोन्हे ऐं वरी मौजूदा पागारे सां वेर हर गादी नशीन सां उन जे वक़्त में ठहो कोन था जॾहिं उहे विसाल फरमाइनि था पोइ चवंदा हिन जहिड़ो को हो कोन वरी मौजूदा पागारे सां गॾु कोन आयो उन जा इख़्तिलाफ़ जेके से पिया ॻोल्हियो चवण जो मक़सदु आहे त असां ऐं तव्हां सूर्य बादशाह जो नज़रियो जेको आहे ऐं इस्लाम ऐं धरती जो दिफ़ा हो धारे जे ख़िलाफ़ हो अपन ॾाॾनि खां उन्हनि जी निस्बत खां उन्हनि जे नसुल खां हुसैनी खून में उन जे रग में इहा शइ समायल हुई महिरबानी करे तव्हां ऐं असां हुन शाइर वांगुरु त जॾहिं बि हिन वतन खे हिन धरती खे ज़रूरत पवे थी त ही पागारा ख़ानदान बीठो हूंदो आहे उन्हनि जा हुर जेके से बीठा हूंदा आहिनि हिन सिफ़ में उन जी पार्टी में शामिल आहियो उन जे मुरीदी में शामिल आहियो उन जा मुक़द्दस आहियो त तव्हांखे सूर्य बादशाह जी ऐं पीसे छटदणी बादशाह जी उन फ़िक्र सां गॾु हलणो पवंदो जंहिं फ़िक्र जी ॻाल्हि कल मुंहिंजे मुर्शिद पीसे छटदणी बादशाह कई महिरबानी साईं इहो या सागर खां कयल असांजा बुज़ुर्ग साईं हाजी नाज़िर हुसैन निज़ामानी तमामु तफ़सील ते पंहिंजो बयानु कयो पर साईं टाइम तमामु घटि आहे उन लाइ ॿियनि मुक़ररनि खे ॿुधण जे लाइ अॻिते अॼु मुक़रर खे दावत ख़िताब ॾिनुसि पाण कंहिं बि तारुफ़ जा मुहताज न आहिनि मोहम्मद इब्राहिम निज़ामानी पाण उस्ताद तख़ल्लुस सां पंहिंजो नाम मशहूरु आहिनि ऐं निहायत अदब सां गुज़ारिश कंदुसि उस्ताद निज़ामानी खे पाण अचनि
ऐं सुर बादशाह और तारीख़ ते मुख़्तसिर पंहिंजी लफ़्ज़नि जी भेटा ॾी। उस्ताद निज़ामानी हक़ सच जा नारा, नाराए विलायत। हिकिड़े इब्राहिम मुंशी जो शेर आहे, कंहिंजी थी हित ज़ात विकामे, कंहिंजी हित ॾात विकामे, कंहिंजी थी हित बात विकामे, कंहिंजी थी हित रात विकामे, कंहिंजी थी हित रात विकामे, हेॾे वैकरे में जो न विकाणो, तंहिंखे मिलियो जेल ऐं थाणो, जहिड़ो माण्हू तहिड़ो नाणो, हर को पंहिंजे अघु विकाणो, जेको माण्हू कोन विकाणो सोई माण्हू मोती दाणो। ऐं शहीद सूर्य बादशाह पंहिंजे वक़्त जो उहो मोती दाणो हो जो हुक्मराननि जे अॻियां कोन विकाणो। उन दौर में सभिनी अंग्रेज़नि खां जागीरियूं वरितियूं, दरबार जूं कुर्सियूं वरितियूं, सभई पंहिंजे हिसाब सां विकामी विया, पर हीउ उहो ख़ानदान हो जंहिं अंग्रेज़नि जी आण कोन मञी ऐं उन्हनि जे अॻियां सिर न झुकायो, पंहिंजी आज़ादी सां रहियो, आज़ादी जे लाइ बेड़ विड़ियो। उहो ई सबबु हो जो अंग्रेज़नि हिन ख़ानदान खे, हुर जमायत खे सख़्तियूं कयूं। असां वटि तारीख़ में गुज़िरियल साल जॾहिं इस्लामाबाद वियो हुउसि, इस्लामाबाद में प्रोग्राम हो प्रेस क्लब में, मूं जॾहिं हुर तहरीक ते तफ़सील सां ॻाल्हायो त उड़ते जो उर्दू जो तारीख़ नवीस हो, तमामु मशहूरु तारीख़ नवीस आहे। मूंखे सम्झ में न आयो त हुनखे हुर तहरीक जी ख़बर छो कोन हुई। हुन चयो त उस्ताद साहब क्या वाकई हुर तहरीक ऐसे चली थी, शहीद सूर्य बादशाह का किरदार ऐसे है? तो मैं उनके जो सर बात ये है कि यहाँ पर तारीख नहीं पढ़ाई जाती, यहाँ पर तारीख पढ़ाई जाती है। हुननि माण्हुनि खे ख़बर ई कोन्हे त हुर तहरीक सूर्य बादशाह जी छा जदोजहद हुई। अॼु 23 मार्च आहे, पाकिस्तान जो क़ौमी ॾींहुं आहे, पर अॼु हिकिड़ो ॿियो बि माण्हू हो, तव्हां सभिनी नालो ॿुधो हूंदो, जाकर साहब बि ॿुधो हूंदो, भगत सिंह। उहो बि 23 मार्च ते फांसी चढ़ियो। मज़ेदार ॻाल्हि इहा आहे त भगत सिंह जी उमिरि 23 साल हुई, शहीद सूर्य बादशाह जी उमिरि 32 साल हुई। ॿिन्ही खे अंग्रेज़नि शहीद कयो, फांसी ॾिनी। दिलचस्प ॻाल्हि त ॿिन्ही जो केस जेको आहे क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना विड़ियो हो। शहीद सूर्य बादशाह जो केस जॾहिं क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना विड़ियो, जिन बि तारीख़ जो मुतालियो कयो आहे त साईं सूर्य बादशाह ते कहिड़ो केस हो? अंग्रेज़नि जो कूड़ो, हथियारनि जो, क़त्ल जो, 6 केस हुआ। क़ाइद आज़म उहे सभु केस कूड़ा कया, पर हिकिड़ो केस जेको पुराणनि बंदूकनि जो हो, जंहिंखे पाण 13 DO चवंदा आहियूं, उन में शहीद सूर्य बादशाह खे 8 साल सज़ा ॾिनो। ऐं हू बि हर क़ैदी खे जॾहिं बि सज़ा ॾिबी आहे त हुनखे मक़ामी जेल में या वेझो रखिबो आहे, पर शहीद सूर्य बादशाह खे वेसापुर मोकिले छॾियऊं, रत्नागिरी मोकिले छॾियऊं। ऐं हिते हुरनि ते सख़्तियूं थियूं, लोढ़ा क़ाइमु कया विया पूरे हिंदुस्तान में। 20 लोढ़ा जेके जमायत खे जेको आहे सो क़ैद करे रखियो वियो, हुननि जा घर, हुननि जा जेके आहिनि इमारतूं मिसमार कयूं वियूं, ॻोठनि जा ॻोठ साड़िया विया। छाजे करे? सबबु इहो हो त शहीद सूर्य बादशाह अंग्रेज़नि जी आण कोन मञी। हुननि आज़ादु रहण ते चाहियो। हिन मुल्क में हर आज़ादी, हर इंसान जो पंहिंजो हक़ आहे। अंग्रेज़नि वॾी प्लानिंग कई त हुरनि खे ख़तमु करे छॾिजे, बिल्कुलु हिन सिंध धरती तां नालो निशान न हुजे। उन्हनि लाइ उन इहा प्लानिंग कई त शहीद सूर्य बादशाह खे ॿाहिरि मुल्कनि, ॿाहिरि इलाइक़नि मां मोकिले छॾियऊं। वरी ॿिए केस में बि सज़ा ॾेई ॿाहिरि मोकिले छॾियऊं। हुरनि खे सभिनी खे क़ैद करे लोढ़नि में क़ैद कयूं। आख़िर में लेम्बर्ग जेको आहे 1946 ताईं बि लिखंदो रहियो त हिन सभिनी हुर जमायत जे माण्हुनि खे क़ैद करे इंडमान छॾे अचो, कारे पाणी, माना हिते हुजनि ई न। पर तव्हां ॾिठो उन सॼे अंग्रेज़नि जी जेका सॼी कारवाई आहे नाकाम थी। अॼु बि तव्हां साम्हूं सां सभु हुर वेठा आहियूं ऐं अॼु बि नारा पिया आहिनि आज़ादी जा, भेज बगारा जा। छा आहे? खोड़ सारियूं ॻाल्हियूं आहिनि, शिकायतूं थियनि थियूं। बाबा असांखे जेको आहे सो ही कोन थो यादि कयो वञे। बाबा तव्हांजो जेकॾहिं रिकॉर्ड तारीख़ में हूंदो, तव्हांजूं लिखतूं हूंदियूं त दुनिया तव्हांखे मञींदी। मूं ॻाल्हि कई भगत सिंह जी, उन ते अॼु बि उन जेल जी उहा लाकअप जिते हुनखे फांसी ॾिनी वई, अॼु बि हुनखे यादगार करे म्यूज़ियम कयो वियो आहे।
उनजा हथ खर, उनजा किताब, उनजूं जेके बि शयूं आहिनि उहे अॼु बि म्यूज़ियमनि में महफ़ूज़ पियो आहिनि। पर असां सां त वॾो ज़ुल्म थियो आहे तारीख़ सां, असांखे मञियो ई कोन वियो आहे। असांजे ख़िलाफ़ु द टेररिस्ट जा नाविल लिखिया विया, पर हाणे असां ख़ुशनसीब आहियूं, बल्कि असांखे ख़ुशी थी आहे ऐं ख़ुशी आहे काफ़ी असांजा नौजवान तारीख़ ते कमु कनि पिया, तारीख़ जा किताब आया आहिनि ऐं लिखजनि पिया। ताज़ो मोहम्मद उमर चंड साहब बि न्यूज़ीलैंड मां आयो आहे हिते ऐं तमामु वॾो अहम कमु कयो अथसि। अंग्रेज़ी में हुनजो किताबु अॻु में अची चुको आहे, सिंधी में हुनजो किताबु हुर तहरीक अची चुको आहे। ताज़ो मूं हुनजो हिकिड़ो किताबु छपायो आहे हुर तहरीक ते, जेको हुनजो ई लिखियलु आहे ऐं हुनजो जेको आहे सो 100 सुफ़्हनि जो इंटरव्यू मूं कयो आहे, जेको पिणु किताब में शामिलु आहे। त उन में हुन माण्हू जेको आहे, जेको अंग्रेज़नि असांजे ख़िलाफ़ु हिकिड़ो मुक़दमो ठाहियो त बाबा ही टेररिस्ट आहिनि, ही ॾोही आहिनि, हीउ क्रिमिनल कबीलो आहे, हिन खे ख़तमु करे छॾिजे। सांगड़ जे शहरनि खे जेको मखी ॿेले खे ख़तमु करे उते धारियाबाद कया विया, पर हुन माण्हू केस करे साबित कयो वियो आहे त हीअ आज़ादु क़ौम हुई, बहादुर क़ौम हुई, अमन पसंद क़ौम हुई। हीअ वेहण बि आज़ादी लाइ विड़ी ऐं वेहण बि ॼाणे थी। त अहिड़े नमूने असां माण्हू जे ॻाल्हाईंदा आहियूं उहो तारीख़ जी बुनियाद ते ॻाल्हाईंदा आहियूं। जेकर असां वटि किताब न हूंदा, तारीख़ न हूंदी, त असांजूं जेके आहिनि से ॻाल्हियूं बि कमज़ोर हूंदियूं। इन करे तारीख़ जी वॾी अहमियत आहे। जॾहिं तारीख़ में लिखत हूंदी त माण्हू ईअं न कंदा त भई एसी बि कोई तहरीक थी क्या। इन करे असां इन ॻाल्हि ते मुतफ़िक़ आहियूं, किताब वॾी अहमियत रखनि था। हाफ़िज़ साहब या वली मोहम्मद तंजील फ़ुक़रा जी ॻाल्हि कई, जेको पीर साहब 1932 में लिखियो हो, उहो किताब लिखियलु हो जंहिं करे असां हवाला ॾियूं था। त वक़्त जो हिकिड़ो तक़ाज़ा हूंदी आहे। महमूद रजड़ साहब सुवालु उथारियो त भई असां हाणे किथे आहियूं। ॾिसो त असांजा पागारा ख़ानदान आहिनि, असांजा रहनुमा आहिनि, असांजा मुर्शिद आहिनि। हर मुर्शिद जो पंहिंजो हिकिड़ो तरीक़ेकार हो, गादी जो पंहिंजो उन वक़्त जो हिसाबु हो। त शहीद सूर्या बादशाह खां पोइ पीर साईं छटणी बादशाह हिन क़ौम खे संभालियो। असां हुनजा फॉलोअर्स। उहा क़ौम जॾहिं लोड़नि मां आज़ादु थी त छा हो कंहिं वटि, फ़क़ीरनि वटि कुझु बि कोन हो। पर उन क़ौम वरी बि सियासत में, अदब में सर्वाइव कयो। अॼु उन क़ौम ते खोड़ सारा किताब मौजूदु आहिनि, सांगड़ जहिड़ा नाविल लिखिया विया आहिनि। ॾिसो त हिन क़ौम ते अदब बि तख़लीक़ थियो आहे। इहा असांजी ज़िंदा रहण जी निशानी आहे। तव्हां दोस्तनि जो घणो टाइम कोन थो वठां, खोड़ सारा दोस्त मां सां थकी पिया आहिनि। तव्हांजी वॾी महिरबानी साईं उस्ताद निज़ामानी साहब। और अॼु मुक़रर खे दावत खिताब ॾिनुसि पर हिस्टोरिकल सोसाइटी सांगड़ जा सदर आहिनि फ़क़ीर तबियत फ़क़ीर दिल इंसान साईं फ़क़ीर मीर मोहम्मद निज़ामानी खे गुज़ारिश आहे पाण अचनि नज़राना अक़ीदत पेश कनि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हिते पिंडाल में जेके भी मौजूद आहिनि सभिनी खे अस्सलाम वालेकुम। आऊं गुरुवास कंदुसि त पीर साईं बंगले धणी वटि के माण्हू मुरीद थियण आया। पाण फरमायो त जे रखी सांगो साह जो त पेर हिन पेर में न पा। हिते सौदो न आहे सोखड़ो सिर ॾिने खां सवाइ। हीअ जेका तारीख़ आहे असांजी 100 साला तारीख़ आहे। हक़ीक़त में मुख़्तसर टाइम में एतिरो वॾी तारीख़ खे चवण ॾाढो ॾुखियो आहे। अर्ज़ियत जीअं अंग्रेज़नि 1843 ते सिंध ते कब्ज़ो कयो, ते जमायत ऐं पीसे सरदार जिन अंग्रेज़नि सां उन वक़्त खां जंग चोटी। पोइ मीर अली मुराद वञी अंग्रेज़नि खे चयो त मीर शेर मोहम्मद कोन थो विढ़े, पीर पगारो थो विढ़े। मीर शेर मोहम्मद सां गॾु जेके माण्हू हुआ तव्हां तारीख़ ॾिसंदव त केरु हुआ। जॾहिं पीसे बंगले धणी खे ज़हर ज़रिए शहीद करायो, उन खां पोइ पीसे मसन धणी जॾहिं पाण गादी ते वेठा, छो जो पीसे सूर्य बादशाह खां अॻु जी बि तहरीक यकी हलंदी बि अचे। सूर्य बादशाह उन तहरीक खे यानी वॾे पैमाने ते मथे खणी आया। उनखां 1800 कॉन्फिडेंसी रिपोर्ट अंग्रेज़नि जो ख़ुदि पई वञे। 1863 में अंग्रेज़नि खे सिंध में ॿीहर मिलिट्री ऑपरेशन करणो पियो। पीसे मसन धणी बादशाह जी उमिरि नंढी उमिरि में पाण गदी नशीन थिया हुआ। 4.5 साल उमिरि, 4 साल कुछ महीना हुए, पर जमायत पंहिंजे जज्बे सां जी पीसे मसन धणी जवान थींदा विया थी तहरीक बि जवान थींदी वई। उन दौर में बच्चू बादशाह पीर वज़ीर खां अॻे जे दौर खां बि अॻे फ़क़ीर हुआ जिन में
आउं चवंदुसि ही नौजवान जेके बि आहिनि असांजी वॾी तारीख़ आहे हिन जी तहक़ीक़ जी ज़रूरत आहे। मीर मोहम्मद निज़ामाणी हर्फ़ आख़िर कोन्हे, न को मोहम्मद उमर चंद हर्फ़ आख़िर आहे, न को लियाकत जतोई आहे। तहक़ीक़ जेको जो आहे सा ॾींहों ॾींहुं वधंदी। अवां जेकॾहिं इहो खोजना कंदव त हीअ वॾी तारीख़ आहे, वॾी तहरीक आहे। ऐं इन में पीर साईं बादशाह जिन जे मसंदड़ीअ ते जेतिरा केस अॻियां आहिनि ऐं पीर साईं मसंदड़ी खे बि ज़हर ज़रिए शहीद कराए वियो आहे। 1890 ऐं ॿियनि दर उन वक़्त में लोड़ा पिया आहिनि। उन खां पोइ जॾहिं बच्चू बादशाह वारा 1880 खां ॾहाके खां पोइ आया आहिनि, वरी बच्चू बादशाह पीरू वज़ीर जो इहो दौरु हलियो आहे जंहिंमें मल महमूद पल्ली बि बैत चया आहिनि। ॾिसी हैबत होरनि जी त घणनि छॾिया घर पोइ थी विया अफ़सर, तिन जे थाणनि ते थुकूं चलियूं। मल महमूद पल्ली वॾे पैमाने ते इन फ़क़ीरनि खे ॻायो, शादमान मरी हिते कंडेर जे मरनि माए अवां जे खिपरे जे भर में आहिनि। अॻे दौर में जेको ॾिसंदा हुआ सच ऐं हक़ीक़त उहे बयानु कंदा हुआ। अंग्रेज़नि घणेई पीर साईं बादशाह जी तहरीक ऐं जमायत जी गिलाल हर महाज़ ते विझो असां सां। उन में मौलवी बचियूं, उन ते वॾेरा ॿिया थिया, उन जो अख़बारूं, उन जा लेखक अॼु ॾींहं ताईं सिंध जा लेखक असांखे पूरी तरह तहरीक खे मञण लाइ तयारु न हुआ। ऐं हक़ीक़त इहा आहे त असां नौजवाननि खां इहा सलाह ॾींदुसि, तहक़ीक़ जो दौर बंदि थियण वारो न हूंदो आहे। इहा तहक़ीक़ थियणु खपे ऐं इन ते कमु करणु खपे। ऐं असां काज़ी साहिब वारा ऐं जेके असांजा वॾा आहिनि सरदी वारा, उन्हनि खे इहो अर्ज़ु कंदुसि त जीअं उन्हनि नौजवाननि खे उहे सहूलियतूं करे ॾियनि जीअं उहे अॻिते उन कमु करे सघनि ऐं जमायत जी तारीख़ खे अॻिते आणे सघनि। जेकॾहिं असांजी तारीख़ जी पाकिस्तान जे लेवल ते हूंदी, सॼे पाकिस्तान खे ख़बर पवंदी त असां छा आहियूं। बहरहाल बाक़ी मां जो घणो टाइम कोन वठंदुसि, मूंखे अॻे चयल आहे त मुख़्तसिर आहे ऐं मुख़्तसिर तौर ते तव्हांखे अर्ज़ु कंदुसि त सूर्य बादशाह जिन जी तहरीक जॾहिं शुरू थी, उहा तहरीक अॻे ई मौजूदु हुई। उनखे पीसी सूर्य बादशाह जवान कयो तहरीक खे, वरी उहो वॾे पैमाने ते हली। ऐं ॿी आलमी जंग हुई, जेका ॿी आलमी जंग आहे त अंग्रेज़ छितो थी पियो, त उन में मार्शल लॉ लॻी। ऐं उन खां पोइ जेको बि कुझु वियो वापरियो, इहो कंहिंखां ॻुझो बि कोन्हे को। इन सॼे होरनि जी क़ुर्बानीनि ते जेके परदा ॾिना विया, उन्हनि परदनि खे असांजे नौजवाननि ते फ़र्ज़ु थिए थो ऐं असांजे वॾनि माण्हुनि ते इहो फ़र्ज़ु थिए थो त नौजवाननि खे सरमायो फ़राहम कनि ऐं उन्हनि खे सहूलियतूं ॾियनि जीअं अॻिते कमु कनि ऐं हू तारीख़ खे मथे आणीनि। बाक़ी वसाइल घटि हुजण जे करे, वसाइल न हुजण जे करे बि थोरो घणो जेको कमु थियो आहे, ऐं मूंखे इहो जमायत खे ॿुधाइण थो चवां, हिन में कंहिं बि वॾेरे जो हथु कोन्हे, कंहिं वॾेरे हिन में हिमत आयो कोन्हे, कंहिं वॾेरे 2 रुपया न ॾिना आहिनि। जिन बि कयो आहे पंहिंजे हथे कथे कयो आहे, कंहिंजे बि चवण ते न कयो आहे। बहरहाल आउं वधीक तव्हांजो वक़्तु कोन थो वठां। पीर साईं जे गाज़ियुनि जा, पीर साईं जिन जे मंसूरनि जा अहिड़ा किसा पिया आहिनि जेको तव्हांजा ॿार बि कढारजी वेंदा। बहरहाल आउं खे वधीक वक़्तु कोन वठंदुसि। पीर साईं रोज़ेदारीअ जे बैत सां, पीर साईं रोज़े वारो फरमाए थो, ओर तिनी सी ओर जिन जी ओर अलाह सी, बेसाम और मरा मता ओरींदे ओरे रही। जो जी बिटाई साहब जो बैत आहे, हू चवने तू मचो। पीर साईं रोज़ेदारी फरमाए थो त हू चवने तू मचो छॾ हुॼाई जी हेर, हू चवने तू मचो छॾ हुॼाई जी हेर, सबर सां सैयद जे वठंदे सभु वेर, सो काज़ी पुछे केर जेका अदालत अंदर जी। पीर साईं हिन रोज़ेदारी जी जमायत में इल्म अदब अॼु जो कोन्हे। अंग्रेज़ असांजी जेके लाइब्रेरियूं लुटियूं, ऐं तव्हांखे इहो वाक़ियो थो ॿुधायां त सिंधी असांजा जेके सिंधी अदबी बोर्ड ठहियो आहे, जॾहिं पीर साईं जी दरगाह जी लाइब्रेरी लुटी जेका अंग्रेज़ खणी वियो, उहा लाइब्रेरी जॾहिं वापसि जॾहिं पाकिस्तान ठहियो, मदरसो इस्लाम स्कूल कराची में आहे, उनखे किताब मिलिया, उतां सिंधी अदबी बोर्ड खे मिलिया जेको पीर साईं रोज़ेदारीअ जा संदा किताब लिखियल आहिनि 7, उहे सिंधी अदबी बोर्ड खे मिलिया। पोइ अॼु ॾहें ताईं उन्हनि शाया न कया आहिनि। ऐं चवां थो त जेतिरो सिंध जो पढ़ियो लिखियो असांजे लाइ मुनाफ़िक़त थो करे रखे, एतिरी ॿियो केरु कोन थो करे। जीअं हाणे वली सरवरी मखदूम साहब जो मुरीद हो, सिकेत्री रहियो, में उन मूंसां पाण ॻाल्हि कई त पीर साईं रोज़ेदारी जा उहे किताब सिंध मदरसे इस्लाम जे अंदरि कुतुबखाने में मौजूदु आहिनि, जंहिं ते अॼु ॾींहं ताईं कमु न आहे थियो। ऐं हिन पीर साईं जिन जी जेका लाइब्रेरी दरगाह शरीफ़ तां अंग्रेज़नि खई,
उहे किताब किथे किथे विया उन्हनि जी बि वॾी हिकिड़ी तारीख़ आहे। ऐं वधीक तव्हांजो टाइम कोन थो वठां। आख़िर में ख़लीफ़े साहब जो बैत आहे। ख़लीफ़ो साहब चए थो, ख़लीफ़ो नबी बख़्श, हथे चिके काथे विड़ज वेरी साण, तेरी मार्ज पाण तो सोभ मिले सुथरी। तव्हां सभिनी जी महिरबानी। अस्सलाम वालेकुम। महिरबानी साईं फ़कीर मीर मोहम्मद निज़ामानी साहब। साईं मुंहिंजा अॻी मुक़ररु खे दावत ख़िताब ॾींदुसि। पाण असांजे हिन प्रोग्राम जा महिमान ख़ासि आहिनि। पाण लगातार 8 थर में 4 ॾींहं पहिरें पंधु करे हुर तारीख़ ते वॾो मवाद गॾु कयो आहे। ऐं ॿुधण में आयो आहे त कल्ह बि पाण वरी बि हिन सफ़र ॾांहुं रवाना थी विया आहिनि। असांजा महिमान ख़ासि आहिनि। मां निहायत अदब सां गुज़ारिश कंदुसि साईं मशकूर फुलकारो साहिब खे पाण अचनि हुर तारीख़ ऐं शहीद सूर्य बादशाह खे भेटा ॾियनि। मारम मुतीअ खे मजूसी खे मार, वॾी जंग मां विसार, नंढा नफ़ो नाहे को। ॾाढ़ी रत रत्यास, ॾंद त ॾाढ़ूं कण जी, 14 माह चंड जी, पिड़ में पागड़ियास, फटन मथां रत फुड़ा, अली थे उग्यास, ककरा करबला जा, मादर थे मेड़ियास, मिड़ी माफ़ कयास, ख़ालिक बदले खून जे। शहीद आज़म सूर्य बादशाह जी याद में हिते गॾु थियल आलमो, अदीबो, सहाफ़ियो ऐं वतन जा हुर, आज़ादी पसंद, जिन्हनि जॾहिं बि जंग जो तबल वॻो आहे ऐं सिंध जे सरहदनि जी लताड़ थी आहे त उहे मैदान अमल में रहिया आहिनि। तव्हां इश्क जे काफ़िले जा साथी आहियो। उहो इश्क जंहिं इश्क जे लाइ मंसूर खे जॾहिं बगदाद में हक़ जे नारे जी सज़ा जे एवज़ जॾहिं शहीद कयो पियो वियो, सभ खां पहिरीं हुन जा हथ ऐं पेर कपिया विया। रत ठींडियूं करे जॾहिं वियो तॾहिं हुन रत सां वज़ू करणु शुरू कयो। त माण्हुनि पुछियुसि त हीउ छा थो करे? चई वज़ू थो करे। चई भाउ वज़ू त पाणी सां थींदो आहे, हीअ रत त पलीत आहे, हिन सां तूं कीअं थो वज़ू करे? चई त हिकिड़ी निमाज़ अहिड़ी आहे जेका ज़िंदगी में के नसीब वारे खे नसीब थींदी आहे ऐं उन निमाज़ जो वज़ू रत सां थींदो आहे। ज़िंदगी में हिकिड़ो दफ़ो उन निमाज़ पढ़ण जो मौक़ो मिलंदो आहे ऐं उहा निमाज़ आहे निमाज़ इश्क। इश्क जी जेका निमाज़ आहे उहा ज़िंदगी में के भाग वारे खे नसीब थींदी आहे ऐं हिकु दफ़ो नसीब थींदी आहे। इन ई ॻाल्हि खे ॾिसी अलामा गिरोड़ी चयो, वॾा ताले तिन जा, वॾा ताले तिन जा जे मार्ग मंझि मरनि। तव्हां जंहिं गादी जा अक़ीदतमंद आहियो, राशिद साईं रोज़ेदणी खां पोइ हीउ 8हों पघारो आहे। जॾहिं इन गादी जी जॾहिं तारीख़ पढ़िजे थी, इन्हनि पघारनि जो जेको तारीख़ी रिकॉर्ड आहे उहो जॾहिं ॾिसजे थो त हर पघारे जो जेको किरदारु आहे उहो शींहं जो किरदारु आहे।
इल्म अदब में किरदार हुजे, मज़ाहमत में किरदार हुजे, राजनीति में किरदार हुजे, मुख़्तलिफ़ पगारनि जा मुख़्तलिफ़ दौरनि में मुख़्तलिफ़ किरदार रहिया आहिनि ऐं हर पगारे जो जेको किरदार आहे उहो तारीख़ जी अदालत में मयारी न आहे। तारीख़ जा सुफ़ा पगार ख़ानदान जे पगारनि के तारीख़ जी मयार नथा ॾियनि। ठीकु आहे, क़ौमनि ते क़ौमनि जी जिदोजहद ते राताहब लॻंदा आहिनि, धणी चोर थी वेंदा आहिनि, चोर धणी थी वेंदा आहिनि। इहो तारीख़ में रहियो आहे। अॼु हिकिड़ी ॻाल्हि जी आऊं वज़ाहत थो करियां त असांजे लोक अदब में ज़िक्र आहे त दुनिया में 28 जंगियूं लॻियूं हिन वक़्त ताईं। जेको लोक अदब आहे असांजो सिंधी लोक अदब, जंहिंमें दोदे जो दास्तान मयन आहे, उन में लिखियलु आहे त दुनिया में 28 जंगियूं लॻियूं। हिकिड़ी जंग इमाम हुसैन ऐं यज़ीद जी, ॿी जंग दोदे ऐं खलजन जी, बाक़ी दुनिया जूं सभु जंगियूं अधु जंग में शुमार थियूं थियनि। छो त ही ॿ जंगियूं, इमाम हुसैन जी ऐं दोदे जी जंग, इन्हनि खे सॼी जंग जो दर्जो मिलियलु आहे। बाक़ी दुनिया जूं जेके जंगियूं आहिनि उन्हनि खे अधु जंग जो रुतबो मिलियलु आहे। छो? इन करे त ॿियनि जंगियुनि में आणू मञियूं हुयूं, ॿियनि जंगियुनि में हथियार उछलाया विया, ॿियनि जंगियुनि में क़ौमूं विछड़ा थियूं, क़ौमनि आज़ादी तां हथ खणी ग़ुलामी जो गट ख़ुशी तां चुमी क़बूलियो। पर ही जेके ॿ जंगियूं हुयूं इमाम हुसैन जी ऐं दोदे जी, हिन में आण न मञी वई, बैत न कई वई, आणू हिन में इज़ाफ़ो थो करियां। अॼु हिननि आलमनि अदीबनि जे साम्हूं ऐं ही तव्हांजी अॼोकी जेका कार्रवाई आहे इहा रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां नशिर थींदी ऐं उन जे थ्रू आउं सॼी दुनिया खे इहो ॿुधायां थो त हाणे साॻियूं 3 जंगियूं आहिनि, 28 जंगियूं कोन्हनि। उन्हनि जंगियुनि जे रिकॉर्ड में हिकिड़ी जंग जो इज़ाफ़ो थियो आहे ऐं उहा आहे सूरे बादशाह जी जंग, बरतानवी साम्राज्य जे ख़िलाफ़ जंग, जंहिंमें आण न मञी वई। पर जेकॾहिं तराजू में तोरियूं था त ही जेका जंग जेका हाणे नए रिकॉर्ड में सॼी दुनिया जे साम्हूं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे थ्रू ऐं सॼी दुनिया खे ॿुधायां थो त बाबा दुनिया में 28 जंगियूं अॻे हुयूं, पर हाणे रिकॉर्ड जी दुरुस्ती करे उन में साॻियूं 3 जंगियूं लिखियूं वञनि। पर ही जेके जंहिं जंग जो इज़ाफ़ो थियो आहे इन जंग में हुननि ॿिन्ही जंगनि में मर्द विया आहिनि। शोहदाए करबला जा आले रसूल ज़ंजीरनि में जकड़े कूफे निया विया। दोदे जा ॿार चिख्या ते चढ़ी विया, ख़ुदकुशी कई। पर ही जेका जंग आहे हिन जंग में रुगो मर्द कोन विया आहिनि, रुगो जवान कोन विया आहिनि, हिन जंग में ॿार बि विया आहिनि, हिन जंग में पोढ़ा बि विया आहिनि, हिन जंग में खट ते पियल जेके मरीज़ आहिनि उहे बि विया आहिनि। पर हिन जंग में जेको वॾे में वॾो जेको रिकॉर्ड आहे, वॾे में वॾो जेको किरदारु आहे सो औरत जो किरदारु।
त तव्हां शानदार रिवायतनि जा अमीन आहियो। अॼु हिन स्टेज ते खोड़ सारियूं ॻाल्हियूं थियूं। मूं शुरू में बिटाई साईं जो हिकिड़ो बैत पढ़ियो त मारम मुतीअ खे पंहिंजनि जा हिसाब किताब करे वठिबो आहे। जॾहिं क़ौमूं मुल्क हुननि जो वजूद जॾहिं ख़तरे में ईंदो आहे तॾहिं इहे नंढड़ा इख़्तिलाफ़ वेड़े रखी छॾिबो आहे। मजूसी खे मारबो आहे, मुतहतिबो आहे। ऐं इन ॻाल्हि खे बि हाणे तस्लीम कोन थो करे जेका हिते शिकायत थी त हुर जिदोजहद ते के लिखियो कोन्हे या उहो ज़ाहिर कोन थी आहे। अॼु सॼी दुनिया में न सिर्फ़ु हिते असांजा दोस्त जिन नज़ीम माण्हुनि जिन कमु कयो आहे, उस्ताद निज़ामानी, साईं मीर मोहम्मद बिन काफ़ी दोस्तनि जेको कमु कयो आहे क़ाबिल फ़ख़ुर आहे। पर सॼी दुनिया में हुर जिदोजहद जो रिकॉर्ड खुले पियो। तव्हां ही जेका शहादत जो जेको यौम शहादत जो जेको ॾींहुं हो 20 मार्च ते, उन वक़्तु उन ॾींहं ते राति जो 12 वॻे खां जीअं तारीख़ शुरू थी हुई, उन खां वठी ॿी राति जे 12 वॻे ताईं 24 कलाक रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां सूरे बादशाह ते 24 कलाक प्रोग्राम हलियो हो। आलमी नशरियात ते सॼी दुनिया ॿुधो। ऐं बर्तानिया में वेठल ऐं सॼी दुनिया में मौजूदु जेके सिंध जा आशिक़ आहिनि, उन्हनि दुनिया जे लाइब्रेरियुनि में वञी जेके से मवाद हथु कयो, ब्रिटिश लाइब्रेरी में विया, उते ई वञी उन रिकॉर्ड खोटे कढियो ऐं पोइ हिकिड़ा नंढड़े ख़त खां वठी डेली डायरी ताईं 24 कलाक उहो प्रोग्राम नशर थियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन खां। हुर तहरीक सचाई जेका आहे उहा निकिरंदी न आहे। रत जी जेका ख़ुशबू आहे उनखे दबाए कोन सघिबो आहे। दौर गुज़रियो, ठीकु आहे, 75 साल असांखां गिफ़लत ज़रूरु थी आहे। इन्हनि 75 सालनि में आलमी रिकॉर्ड त खुले पियो। दुनिया जे लाइब्रेरियुनि में त नौजवान ऐं मौक़िक़ काए पिया आहिनि, बग़ैर कंहिं चइजे, पंहिंजे जज़्बे सां, पंहिंजे इश्क सां। पर अफ़सोस जी ॻाल्हि आहे, साईं मीर मोहम्मद उस्ताद या कुझु अहिड़ा माण्हू जिन्हनि पीरसननि खां इंटरव्यू वरिता, उन्हनि जूं यादगिरियूं महफ़ूज़ करण जी पंहिंजे वसीलनि आहे, पंहिंजे इश्क जे जज़्बे ते बग़ैर कंहिं हथो हथ करण जे, जेकॾहिं चइजे त घणा हथ गॾिजनि त छपर खजे न, पर घणा हथ न गॾिया हिननि 2-4 हथनि कुझु रिकॉर्ड ठाहियो आहे। अॼु खां वठी ऐं तव्हां सभिनी दोस्तनि खे वक़्तु इलाही ज़ाय कयो अथऊं। असांखे छा करिणो आहे? हिकु ॻाल्हि त तव्हां जेके बि माण्हू लिखी पढ़ी सघो था, हाणे त रिकॉर्डिंग बि अची वई आहे मोबाइल में रिकॉर्ड करे अनपढ़ियो माण्हू बि रिकॉर्ड करे सघे थो। तव्हां झूर जेके पोड़ा तव्हांजे घरनि जा पंहिंजा भाती ॿियनि खे छॾे ॾियो, पंहिंजे ॻोठ में उन्हनि पोड़नि जूं यादगिरियूं हुर जिदोजहद जो रिकॉर्ड करियो, लिखो, महफ़ूज़ करियो। लिखणु अचे जहिड़ो अचे, पर रिकॉर्ड खे महफ़ूज़ करियो। इहे पीरसन जॾहिं काफ़ी पीरसन जिन जा इंटरव्यू
कया दोस्तनि उन्हनि मां कुझु हींअर कोन्हनि। अहिड़ा खोड़ सारा असांखां विया आहिनि। त बाक़ी जेके बचा आहिनि उन्हनि जूं यादगिरियूं उहे महफ़ूज़ करियो। कंहिं बि नमूने सां जेके बि वसीला आहिनि, जेके बि ज़रिया आहिनि, उन्हनि ज़रियनि सां उहो रिकॉर्ड महफ़ूज़ करियो। ॿी जेका आउं गुज़ारिश कंदुसि हिते, अॼु मुंहिंजो ही सूरे बादशाह ते ॿियो प्रोग्राम आहे। ऐं कराची में वियोसि, उते गवरी ते आयो आहियां। कराची में प्रोग्राम हो जमायत जो, ऐं उते वॾो जोश हो। सलाम आयो उन्हनि नौजवाननि खे जिन्हनि कराची में उहो वॾो प्रोग्राम कयो। तव्हां सूरे बादशाह जॾहिं गादी नशीन थियो त ख़बर आहे उन्हनि पहिरियों कमु कहिड़ो कयो? साईं उनजी तस्दीक कंदा, मुंहिंजा बुज़ुर्ग वेठा आहिनि। उन्हनि पहिरियों कमु इहो कयो त जेके बि तहसीलनामा, आफ़रीननामा वक़्त जे हुकूमतनि मुख़्तलिफ़ दौरनि में पाण घुरिया कोन हुअनि, पर उन्हनि ॾियारे मोकिलिया, उहे सभु पाण साड़े छॾियो ऐं चयूं त असांखे हिकिड़ो ई लक़ब पघार जो काफ़ी आहे। बरतानवी सरकार गीसूं करे बीह रही, जुती ते नक रगड़िया, रिकॉर्ड शाहिद है। तो साईं तव्हां रुगो माफ़ी लिखी ॾियो, लिखी ॾियो, ॿ अखर लिखी ॾियो। साईं जो त लिखी कोन ॾिनो। ताज़ो हिकिड़ो अहम रिकॉर्ड ऐं साईं असांजा बुज़ुर्ग वेठा आहिनि पिया, वक़्तु इलाही थी वियो आहे, मूंखे अहसासु आहे तव्हांजी बेचैनी जो, पर कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जेके मूंखे जेका ॼाण आहे तव्हां हुते पहुचायो जमायत ते। ताज़ो आज़ाद हिंद फ़ौज जे सिंध जे जनरल परचो विद्यार्थी, उन जी यादगिरियूं छपियूं आहिनि हिंदुस्तान में। उन्हनि यादगिरियुनि में उहो लिखे थो त हू बि हैदराबाद जेल में हो, पीर साहब बि हैदराबाद जेल में हो। उन जेल में रहण जे दौरान ॿिन्ही खे मौत जी सज़ा हुई। बरतानवी सरकार जे तरफ़ां परचे चयो त आउं पीर साहब सां वञी मिलियसि। हुनखे मूं चयो त पाण खे ई जेल जूं दीवारूं रोके कोन थियूं सघनि, पाण ई जेल जूं दीवारूं तोड़े ॿाहिरि निकिरो। चई त ठीकु आहे। प्रोग्राम ठहियो, चौकीदारनि जी असां वाचिंग कई त जेल में कहिड़े टाइम ते असां हितां निकिरी सघूं था। ॿाहिरि इंतज़ाम थी वियो, जेल खां ॿाहिरि इंतज़ाम थी वियो निकिरण जो। ॿार हमरा असांजा साथी जेके से पहुची विया। टाइम जी असां सेटिंग कई त कहिड़े टाइम में असां हितां निकिरी सघूं था। टाइम असांखे इहो मिलियो त जॾहिं चौकी तब्दील थी थिए गार्डन जी, जेल जे गार्डन जी, जॾहिं चौकी जो टाइम तब्दील थो थिए सुबुह जो 4 वॻे, 4 वॻे हिकिड़नि जी ड्यूटी ख़तमु थिए थी, उहे लहनि था, ॿिया वरी उथी था अचनि। उहे निंड जे ओझारण में हूंदा आहिनि, जेसिताईं वञी तयारु थियनि, जेसिताईं उहे वञी अखि उन्हनि जी पटिजे। इन विच में 7 मिंट असां ॾिठो त 7 मिंट असांखे मिलनि था, जिन्हनि मिंटनि में असीं निकिरी सघूं था। टाइम तय थियो, राति तय थी, ॿार हमरा घुराए थी विया, उहे बची विया। साॻे टाइम ते उथियासीं, मूं साम्हूं खोली में ॾिठो ऐं हा, असां खोली खे खोलण लाइ चाबियूं बि ठाराए वरितियूं।
ताले जूं चाबियूं बि असां ठाराए वरितियूं। उहा चाबी पीर साहिब वटि पंहिंजी खोली जी हुई, मूं वटि पंहिंजी खोली जी। ऐं वक़्त ते पीर साहिब बि मूंसां गॾु सुजाॻ थियो, ॾिठमि त साईं जाॻे पियो छो आहे। हाणे परे खां असीं हिकु ॿिए खे इशारो ॾेई सघूं था। इशारे में मूं चयो त आउं अची तालो खोले ॿार 2 मिंट ताईं बीठसि। पीर साहिब मूंखे चयो त तूं वञ। पाण न ॾिठो, चाबी ताले में लॻाए वरी ॿाहिरि कढी वरितई ऐं मूंखे चई त तूं वञ। पर्चो चए थो त इन कैफ़ियत जो मूं वटि जवाबु कोन्हे त पीर साहिब सॼी शइ तइ करे पोइ पर्चो त ॿाहिरि निकितो आज़ादनि जो। पोइ हितां वरी हिंदुस्तान में वियो, हींअर ताज़ो हुनजी वफ़ात थी आहे। भॼण पर्चो त भॼी सघे थो, सूरे बादशाह नथो भॼी सघे। जे माण्हू जॾहिं जिदोजहद जी शुरूआत कई हुई ऐं ऐलान जंग कयो हो, उन वक़्तु पाण फ़क़ीरनि खे चया हो त अॻे जहान में मिलंदासीं, अॻे जहान में मिलंदासीं। हिकिड़ा पोइ लॻ माराए छॾींदा आहिनि, पाण भॼी वेंदा आहिनि, पाण मरातूं वठंदा आहिनि, पाण मिनथूं करे सभु कुझु कंदा आहिनि। अहिड़ा असां वटि घणा रिकॉर्ड आहिनि, उनखे दोहराइण जी का ज़रूरत कान्हे। पर पीर साहिब जेको वाइदो कयो हो घुरनि खां सिर घुरण जो, उन वाइदे पोयां पंहिंजो सिर ॾेई छॾियो। हाणे तव्हांखे कमु करणा इहे आहिनि त हिकिड़ो त तव्हां पंहिंजी जेका वॾड़ा जेके बचा आहिनि उन्हनि जे रिकॉर्ड खे महफ़ूज़ करण लाइ बग़ैर कंहिं टाइम जे विञाइण जे सरगर्म रहो, सरगर्म थी वञो। हिकिड़ो साल तव्हां थी ॾिसो, सॼो रिकॉर्ड तव्हां जेको रहियल खुल रिकॉर्ड सॼो अची वेंदो। ॿी ॻाल्हि त ताज़ो ऐं हिन इलाइक़े में हिन तहक़ीक़ जे सिलसिले में हलियो आहियां। इल्म जी खोट, तालीम जी खोट मूं ॾिठी आहे। तव्हां जे बुज़ुर्गनि, तव्हांजे रहबरनि, तव्हांजे क़ाइदनि ॿ सबक ॾिना आहिनि। हिकु जिदोजहद करणु ऐं उन में आख़िरी साह ताईं लड़णु। ॿियो तालीम। साईं राशिद साईं रोज़े धणी जा जेके ख़लीफ़ा हुआ उहे बि बुज़ुर्ग थी विया। तव्हां इल्मी ख़ानदान जा पोइ लॻायो ऐं तव्हां जा स्कूल उन्हनि जी मालिकी तव्हां नथा करियो, उहे वैरान आहिनि। तव्हांजा बचड़ा जेके से उहा तालीम जो फंड नथा वठनि। तालीम जे ॾिस में अॻिते वधो। मूं हिकिड़ी ॻाल्हि कई त असां हिते वेही मुतालबा कंदा आहियूं। ताज़ो बि हिते प्रोग्राम थियो हिते खिपरे में 20 तारीख़ कंहिं कॉम्पर्स तंज़ीम जे तरफ़ां। उन में इहो मुतालबो कयो वियो हो त डो मेडिकल कॉलेज जे जॻह ते शहीद समगतुल्ला शाह जो नालो रखियो वञे, मेडिकल यूनिवर्सिटी जो। छा जमायत जेकॾहिं चाहे
त शहीद सबगतुल्ला शाह यूनिवर्सिटी सिंध में क़ाइमु थी सघे थी या कोन थी बग़ैर कंहिं मदद के तव्हां पाण करे सघो था। तव्हां जे जॾहिं रहबरनि हीअं हथु कोन कयो, तव्हां कहिड़ो मुतालबो था कयो? आऊं चवां थो त मटन वारी जेका दरगाह आहे तव्हां वटि वॾो सेंटर आहे, वॾो मर्कज़ आहे जेको अठे थर जी विज़िट दौरान आउं उते गुज़रियो आहियां। छा हिते तव्हां को सुठो स्कूल, को हाई स्कूल नथा खोले सघो? मुल्लू जेको सो चंदे जे पैसनि ते मदरसा हलाए पियो, तव्हां पंहिंजी जमायत जे बचनि लाइ स्कूल कोन था खोले सघो। यार वो चवंदा आहिनि त ॿिए ते जेको भाईंदो आहे न, अला फलाणो करे, पर तव्हांजो क़ाइद जेको हो उन कोन कॾहिं बि घुरियो आहे। तव्हां घुरो न, तव्हां करे ॾेखारियो। ऐं आऊं हिते ही जमायत जा आम माण्हू वेठा आहिनि, तव्हां दोस्त सभु वेठा आहियो। आऊं हिन साल जे अंदरि खिपरे तलके में 5 मदरसे टाइप स्कूल ऐं शहीद सबगतुल्ला शाह सूरे बादशाह जे नाले ते को पंहिंजो वॾो तालीमी इदारो ठाहिण जो बुनियाद ॾिसण थो चाहे हिन साल में। मूंखे उम्मीद आहे त अॼु जंहिं शहीद जे नाले में तव्हां हिते गॾु थिया आहियो, ही तजदीद अहद वफ़ा जो ॾींहुं आहे। तव्हां पंहिंजे शहीद जे रूह सां वचन वरजाइण लाइ हिते गॾु थिया आहियो। अॼु यकीनन सूरे बादशाह जो रूह हिन महफ़िल में मौजूद हूंदो। अॼु उन सूरे बादशाह जे रूह जे साम्हूं मूं तव्हांखे हिकिड़ी सलाह ॾिनी आहे। मूंखे यकीन आहे त ज़रूरु कुझु थींदो। इन जी उमेद सां सदाईं गॾु जी सिंध। मेहरबानी साईं मशकूर फुलकारो साहब, ये असांजा महिमान हुया। साईं मुंहिंजा हाणे चई आऊं अॻी मौजूद शख़्सियत खे दावत में ख़िताब ॾिनुसि। पाण कंहिं बि तारुफ़ जे मोहताज न आहिनि, बल्कि असां वटि अल्फाज़ न आहिनि जो साईं जन खे भेटाजूं ऐं निहायती मोहतबाना गुज़ारिश कंदुसि। पाकिस्तान मुस्लिम फैक्शनल खिपरो जी आला क़यादत मोहतरम जनाब कारी शमसुद्दीन दानिश साहब के पाण अचनि ऐं असां मुखातिब थियनि। हक़ सच जा नारा, नारे विलायत। मोहतरम जनाब कारी शमसुद्दीन दानिश साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। स्टेज जेके मौजूद दोस्त वेठा आहिनि, सॼी जमायत के MSA बि दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम। सभ खां पहिरीं त MA सभ जे दोस्तनि खे मुबारकबाद ॾियां थो त हेॾो सुठो प्रोग्राम कयो अथनि, सभिनी खे मुबारक हुजे। असल में अॼोको ॾियारो जेको पीर साईं सूरे बादशाह जी यादि में मल्हायो वञे थो, उन सिलसिले में प्रोग्राम रखियो आहे। पीर साहिब सूरे बादशाह जी जेका कुर्बानी हुई उहा इस्लाम लाइ हुई, परे सगीर लाइ हुई ऐं दीन लाइ हुई ऐं हिन इलाइक़े जे माण्हुनि लाइ हुई। पूरे दुनिया में जेको आहे हिंदुस्तान में बि जेको पीर साहिब सबगतुल्ला शाह जन जो ॾियारो जेको आहे मल्हायो वञे थो ऐं पूरे परे सगीर लाइ हुनजी कुर्बानी हुई। असांजो फ़र्ज़ु थिए थो त पीर साहिब जा जेके हुकुम आहिनि, पीर साईं सूरे बादशाह जेके हुकुम आहिनि उन्हनि ते अमल कयूं, इहो असां सभिनी जो फ़र्ज़ु आहे। ऐं सभिनी दोस्तनि खे इहा गुज़ारिश कंदो जेके बि पीर साहिब जा हुकुम आहिनि या जेके बि आहिनि, जेके बि हुकुम आहिनि पीर साहिब जा उन ते असां अमल कयूं। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। इन सां गॾु ई हीउ प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी खे पहुतो। पंहिंजे मेज़बान मशकूर फलकारे खे इजाज़त ॾींदा। सदाईं गॾु, यार ज़िंदा, सोबत बाक़ी। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन